नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 62 दे विच अज्ज इक बारी फ्ही परतियै पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ। ते मित्रो, हर कार्यक्रम आह्ला लेखा अस अज्ज इक बारी फ्ही परतियै तुंदी मलाटी जेह्ड़ी ऐ, इक ऐसी शख्सियत, इक ऐसी हस्ती दे कन्नै करान लगे आं, जि'नें अपने जीवन दे बिच केई किस्म दियां शैलियां जेह्ड़ियां न, उ'नेंगी अपनाए दा ऐ और उ'नें शैलियें दे कन्नै अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दे बिच अपने आप गी जेह्ड़ा ऐ, उ'नें साबित कीते दा ऐ। ते मित्रो, अज्ज दी जेह्ड़ी शख्सियत जिंदे कन्नै असें तुसें गी मलाना ऐ ते उंदा तारुफ जेह्ड़ा ऐ अस तुसें गी करवाई दिन्ने आं कि अज्ज दी इस खास मलाटी, अज्ज दे इक सनेहा कार्यक्रम दे बिच अस तुसें गी मलान लगे आं साढ़े उधमपुर जिले दे इक बड़े गै मशहूर समाज सेवक और ओह्दे कन्नै कन्नै गै इक ऐसे कलाकार, इक टैलेंटेड कलाकार और ओह्दे कन्नै गै इक बड़े गै, मैं आखी सकना जिस चीज गी कि जि'नें अपने जीवन दे बिच मां बोली डोगरी गी बड़ा गै प्रमुख रक्खियै अपने आप गी साबित कीते दा ऐ। और घरै थमां दा गै मां बोली डोगरी दी जेह्ड़ी ऐ, उ'नें इक बड़ी बड्डी शिक्षा जेह्ड़ी ऐ, ओह् ग्रहण कीती दी ऐ। और उस्सै शिक्षा दे बलबूते दे उप्पर अज्ज ओह् पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक सनेहा कार्यक्रम दे विच अपने जीवन दा संघर्ष, अपने जीवन दा परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् तुंदे कन्नै सांझी करने गितै आए दे न। ते तारुफ कराई ओड़ां अज्ज दी इक बेहतरीन शख्सियत रोहित सेठी साहब। रोहित सेठी साहब, तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार, मता मता मलाल ऐ। रोहित जी। नमस्कार जी। रोहित जी, अस मते समें थमां दा जेह्ड़ा हा प्रयास करा करदे हे कि रोहित सेठी हुंदे कन्नै साढ़ी जेह्ड़ी गल्ल कत्थ होऐ और उस गल्ल कत्थ दे जरिए अस किश सवाल जेह्ड़े रोहित सेठी हुंदे कन्नै करचै, उंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् अपने जेह्ड़े बी दर्शक, जिन्ने बी साढ़े डोगरी प्रेमी असेंगी इस इक सनेहा कार्यक्रम दे विच दिखदे न, उंदे तक्करा दा तुंदा संघर्ष जेह्ड़ा ऐ, उसी पजाचै। ते अज्ज साढ़ा ओह् प्रयास जेह्ड़ा सफल होई गेआ और तुस साढ़े मंच दे उप्पर आए दे ओ, ते किश सवाल तुंदे कन्नै असें करने न। जी, बिल्कुल। और अस चाह्न्ने आं कि तुंदा परिचे उ'नें सवालें दे राहें अस खंगालने दी कोशिश करचै, उसी खंगालियै अस दिखचै कि इक नौजवान किस तरीके दे कन्नै अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दे विच छाए दा ऐ। इक नांऽ रोहित सेठी जेह्ड़ा ऐ, अज्ज मैं आखगा कि उधमपुर दे कन्नै कन्नै गै साढ़े कन्नै लगदे जिन्ने बक्ख-बक्ख जिले न, उंदे बिच और जम्मू दे बिच बी इस नांऽ ने इक बड़ी बड्डी पहचान जेह्ड़ी ऐ, ओह् हासिल कीती दी ऐ। ते अस, इजाजत होऐ ते कार्यक्रम शुरू करचै। बिल्कुल, बिल्कुल। ते लओ जी मित्रो, शुरू ऐ कार्यक्रम इक सनेहा अज्ज दी खास शख्सियत रोहित सेठी जी दे कन्नै। ते रोहित जी, तुंदे कन्नै पैह्ला सवाल इक सनेहा कार्यक्रम दा। और पैह्ले सवाल दे विच अस चाह्न्ने आं रोहित जी कि तुस असेंगी सनाओ कि तुंदा जन्म स्थान, कुस मिट्टी दे उप्पर रोहित सेठी जी दा जन्म होया। अपने तुसें जन्म स्थान दे बारे दे विच असेंगी सनाना ऐ, साढ़े दर्शकें गी सनाना ऐ, ते ओह्दे कन्नै गै तुसें अपने माता पिता दा नाम, ओह् शख्सियत जिनें तुसेंगी जन्म देइयै इस डुग्गर प्रदेश दी धरती दे उप्पर क्या बेहतरीन कार्य करने गितै लाए दा ऐ। अज्ज तुस मां बोली डोगरी दी सेवा बी करा करदे ओ, बेहतरीन डोगरी बोली ऐ, ओह्दे कन्नै गै तुस इक बड़ा बेहतरीन कम्म करा करदे ओ, ओह् करा करदे ओ गौ रक्षा, जेह्ड़ी कि सभनीं दी मां ऐ। हर बच्चा जेह्ड़ा ऐ, अपने बचपन थमां लेइयै बुढ़ापे तक्कर उस गौ माता दा दुद्ध पींदा ऐ, ओह्दा दूध पान जेह्ड़ा ऐ, ओह् करदा ऐ, और ओह्दा जीवन जेह्ड़ा ऐ, मैं आखना कि सुखमय रौंह्दा ऐ गौ माता दे आशीर्वाद दे कन्नै। और तुस गौ रक्षा दे बिच बी इक बेहतरीन कम्म जेह्ड़ा ऐ, जिला उधमपुर गै नेईं, मैं आखगा कि पूरे जम्मू, जेह्ड़ा साढ़ा एह् प्रदेश ऐ, ओह्दे बिच करा करदे ओ। ते ओह्दे कन्नै गै तुस इक कलाकार बी ओ। ते मैं चाहगा कि तुसें अपने माता पिता दा नांऽ असेंगी सनाना ऐ, ते ओह्दे कन्नै गै अपनी जीवन संगनी, क्योंकि मैं आखगा कि जीवन संगनी दे बगैर ते जीवन अधूरा होंदा, उंदे सैहयोग दे कन्नै अज्ज तुसें पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर अपनी जीवन संगनी, अर्धांगिनी, धर्म पत्नी, जिंदे सैह्योग दे कन्नै अज्ज तुस एह् बेहतरीन कार्य करने दे बिच सफल होआ करदे ओ, उंदा बी नांऽ सनाना ऐ। ते सारें कोला पैह्ले अपना जन्म स्थान, माता पिता दा नांऽ और अपनी जीवन संगनी, अर्धांगिनी जी दा नांऽ। रोहित जी। पैह्लें ते में मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा में अपने दिल दी गैहराइयें कन्नै ओह् करना कि जि'नें मिगी अज्ज इस स्टेज पर सद्देआ और इत्थै बुलाया। तुसें सवाल पुच्छेआ कि थुआढ़ा जन्म कुत्थै होआ। मेरा जन्म कल्लर एरिया पड़दा ऐ उधमपुर च, उत्थै होआ। मेरे माता पिता दा नांऽ, मेरे पिता हुंदा नांऽ ऐ लेट श्री काका राम शर्मा और मेरी मदर दा नांऽ जेह्ड़ी ऐ मखनू देवी ऐ। ओह् थुआढ़े कन्नै गै इत्थै धनु जेह्ड़ा ग्रांऽ पौंदा ऐ, बेसिकली उत्थै दे आं। और मेरी वाइफ दे बारे पुच्छेआ तुसें, जो है पुच्छेआ, उं'दा नांऽ ऐ नैना शर्मा, ओह् बी सिटी रौह्ने आह्ली न, सैलतला दियां। बाकी तुसें कोई सवाल पुच्छना तां पुच्छी सकदे अग्गें। ते रोहित जी, अज्ज दे सवालें दा गै सिलसिला जेह्ड़ा चलना ऐ, क्योंकि जिसलै इक शख्सियत दे कन्नै अस गल्ल करने आं ते अस कोशिश करने आं कि ओह्दे अंदर छप्पी दी जेह्ड़ी प्रतिभा ऐ, ओह्दे कन्नै जुड़े दा संघर्ष जेह्ड़ा ऐ, उसी पूरे तरीके दे कन्नै खंगालचै। ते तुसें सनाया कि तुं'दा जन्म जेह्ड़ा ऐ, ओह् उधमपुर जिले दे कल्लर इलाके दे बिच होआ। और में सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि कल्लर इलाका जेह्ड़ा ऐ, इक बड़ा बड्डा इलाका ऐ। कल्लर इलाका जेह्ड़ा ऐ, पूरा नैशनल हाईवे दे कन्नै लग्गे दा इलाका ऐ। उधमपुर जिले दा बड़ा गै, में आखगा कि प्रसिद्ध इलाका ऐ कल्लर। उत्थां दे बसनीक न, उत्थै जन्म होआ ऐ। और तुसें अपने माता पिता दे बारे च सनाया, और में आखगा कि तुसें सनाया अपने पिता जी दे बारे च, स्वर्गीय श्री काका राम जी, ते अज्ज ओह् उस परम पिता परमेश्वर दे चरणें दे बिच न। ते में सारें कोला पैह्ले उस परम पिता परमेश्वर दे अग्गें एह् अरदास करगा, एह् विनती करगा कि तुं'दे पिता जी गी अपने चरणें दे बिच स्थान देन और उं'दी आत्मा गी जेह्ड़ी ऐ शांति देन। ओह्दे कन्नै गै अस जेह्ड़ा ऐ तुसें सनाया ऐ कि तुं'दियां माता जी श्रीमती मखनू देवी जी, अगर ओह् साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदियां न ते साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा उं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ कि तुं'दे सपुत्र जेह्ड़े न, ओह् अज्ज इक बेहतरीन कार्य करा करदे न, मां बोली डोगरी दी सेवा, ओह्दे कन्नै गै गौ रक्षा और ओह्दे कन्नै गै में आखगा कि इक बेहतरीन कलाकारी। अपनी संस्कृति गी सांभे दा ऐ, ओह् सारे दा सारा जेह्ड़ा ऐ तुं'दा आशीर्वाद ऐ। ते एह्दे लेई अस तुं'दा मता मता धन्नवाद बी करने आं। और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर तुं'दा मता मता स्वागत ते सत्कार करने आं कि तुं'दे सपुत्र ने जेह्ड़ा ऐ तुं'दे आशीर्वाद दा जेह्ड़ा ऐ सदुपयोग कीते दा ऐ और सदुपयोग करियै अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दे बिच इक नांऽ कमाए दा ऐ। ते ओह्दे कन्नै गै तुसें अपनी धर्म पत्नी, जीवन संगनी, अर्धांगिनी जी दा नांऽ सनाया ऐ कि नैना देवी जी। ते अगर ओह् बी साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदियां न ते अस उ'नेंगी सनाना चाह्न्ने आं कि ओह् संभव होई गै नेहा सकदा। जो कार्य अज्ज रोहित सेठी जी करा करदे न, ओह् पूरे दा पूरा दारोमदार जेह्ड़ा हा, ओह् तुं'दे पर हा। तुसें जेह्ड़ा उं'दा सैह्योग कीता, उस्सै दी बदौलत अज्ज रोहित सेठी जी जेह्ड़े न, पूरे तरीके दे कन्नै समाज सेवा देइयै डुग्गर प्रदेश दे बिच इक नांऽ बी कमा करदे, ओह्दे कन्नै कन्नै गै गौ रक्षा दे कन्नै अपना जीवन जेह्ड़ा ऐ, ओह् इक बेहतरीन कार्य दे बिच ला करदे न। ते एह्दा जेह्ड़ा ऐ पूरा श्रेय जेह्ड़ा ऐ तुसें गी जंदा ऐ। ते में मता मता तुं'दा धन्नवाद करना और स्वागत करना तुं'दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर, और आशा करना कि इस्सै तरीके दे कन्नै तुस अगड़े बी उं'दा सैह्योग करदियां रौह्गियां और उ'नेंगी प्रोत्साहित करदियां रौह्गियां कि एह् कार्य जेह्ड़ा ऐ ओह् करियै लोकें गी अपनी सेवा जेह्ड़ी ऐ ओह् दिंदे रौह्न। ते रोहित जी, एह् ते होई गेआ तुं'दे जन्म स्थान दे बारे च, तुं'दे माता पिता दे बारे च और तुं'दी धर्म पत्नी दे बारे च। ते रोहित जी, तुं'दी जेह्ड़ा असें दिक्खा करदे हे कि तुं'दी समाज सेवा जेह्ड़ी ऐ, इसलै बड़ी बेहतरीन तुस करा करदे ओ। हर खेतर दे बिच तुस हर इक, में आखगा कि लोकें दी जेह्ड़ी मुश्कल ऐ, उसी तुस प्रमुख लेइयै जेह्ड़ा ऐ, घरा दा निकली जंदे ओ। बिल्कुल। चाहे ओह् दिन होऐ, चाहे ओह् रात होऐ, एह् जज्बा जेह्ड़ा ऐ, इक नौजवान दे बिच बड़ा जरूरी होंदा ऐ। ते हून ओह्दे कोला पैह्ले जेह्ड़ा अस तुसें सवाल पुच्छन लगे आं, ओह्दे बिच असें तुं'दे शिक्षा दे बारे च पुच्छना ऐ कि रोहित सेठी जी दा जेह्ड़ा शिक्षा दा आधार शुरू होआ, ओह् कुस स्कूलै थमां शुरू होआ, जित्थै तुसें पैह्ली दा जेह्ड़ा दाखला लेआ, ओह्दे बाद तुसें पूर्णतया शिक्षा जेह्ड़ी ऐ कुत्थै तक हासिल कीती और कुत्थुआं दा हासिल कीती, रोहित जी? जेह्ड़ी मेरी पैह्ली जेह्ड़ी क्लास स्टार्ट होई ऐ, ओह् ही साढ़े कल्लर एरिया च इक स्कूल पौंदा ऐ, एवरग्रीन मॉडल, उत्थूं स्टार्ट कीती। थर्ड धोड़ी उद्धर पढ़े। ओह्दे बाद फादर साहब ने आखेआ कि हून अच्छे स्कूल पाने आं, ते फ्ही ब्रह्म ऋषि स्कूल आई गेआ। अज्ज डेट सारें पता, ओह् सीबीएसई स्कूल ऐ। फ्ही उत्थै पढ़ाई कीती 10मीं धोड़ी। ओह्दे बाद हाई सकैंडरी चली गे, ओह्दे बाद फ्ही कालेज बी गे, थोह्ड़ी देर गै गे बा। ओह्दे बाद फादर साहब ने आखेआ कि ट्रेनिंग करी लैओ। में फ्लाइंग स्टीवर्ड दी ट्रेनिंग कीती जम्मू च। क्या बात। फ्ही में उत्थै 5 साल अपना कम्म बी कीता, अपना आफिस खोह्लेआ, brightfuture.com, इक प्लेसमेंट आफिस हा, उसी में चलांदा हा आपे। बच्चें दी कोई बी छोटी मोटी जॉब होंदी जेह्ड़ी, ओह् जम्मू एरिया च में लोआंदा हा। 5 साल दे बाद जिसलै में उत्थै अपना कार्य कीता, ते फ्ही मेरी छोटी भैन ही जेह्ड़ी, ओह्दे ब्याह् दी गल्ल लग्गी। फादर साहब आखन लगे, "यार, तूं कल्ला कल्ला ऐं, बापस आई जा, ते इत्थै कु'न्नै दिक्खना सारा सिस्टम?" क्या? फ्ही में दफ्तर बी क्लोज छोड़ेआ बिल्कुल गै। फ्ही घर आई गेआ इद्धर, फ्ही कुड़ी दा ब्याह् श्याह् कराया। ओह्दे बाद में इक दुकान खोह्ल्ली ओड़ी, जेह्दा नांऽ रक्खे दा हा सेठी फैशन पॉइंट। क्या बात। और में तुसें इक गल्ल सनाना कि मेरा नांऽ रोहित सेठी जेह्ड़ा ऐ, ओह् क्लियर निं ऐ। मेरा नांऽ, स्हेई नांऽ ऐ रोहित सलन। में सलन फैमिली दा बिलोंग करना। क्या बात है। सेठी मेरा नांऽ घर दा निक नेम हा कि जिसलै में पैदा होआ ते मेरे सिर च बाल निं हा, ते मेरी बुआ नांऽ पाई, ओह् परानी फिल्म च होंदा हा सेठी विलन। जी, जी, जी। ते उ'नें आखेआ कि एह्दा नांऽ सेठी पाई ओड़ो। ते ओह् केह् होआ कि मेरा नांऽ होई गेआ, जुड़ी गेआ कन्नै रोहित सेठी। ते असली नांऽ मेरा एह् ऐ कि रोहित सलन ऐ। क्या बात है, क्या बात है। ते रोहित जी, तुसें सनाया कि एह् एवरग्रीन मॉडल स्कूल थमां दा तुंदी शिक्षा शुरू होई। हां जी, हां जी। और पैह्ली दा जेह्ड़ा तुंदा हा कदम जेह्ड़ा शिक्षा दे खेतर दे विच, ओह् एवरग्रीन स्कूल थमां शुरू होआ, जी। कि जित्थै तुसें तीसरी तक दी शिक्षा हासल कीती। ओह्दे बाद तुस ब्रह्म ऋषि भांवरा, जेह्ड़ा कि विद्यापीठ, इसलै में आखगा कि साढ़े उधमपुर जिले दा इक बड़ा प्रसिद्ध स्कूल ऐ, बड़ा मशहूर स्कूल ऐ, और बड़ी बेहतरीन शिक्षा जेह्ड़ी ऐ ओह् इसलै स्टूडेंट्स गी, जेह्ड़ा ऐ, विद्यार्थियें गी देआ करदा ऐ। ते उत्थां दा तुसें अगली शिक्षा अपनी जेह्ड़ी लेई, ओह्दे 10मीं तक दी। हां जी। ओह्दे बाद तुस हायर सकैंडरी चली गे, कालेज दी शिक्षा हासल कीती। ओह्दे बाद तुस जम्मू जाइयै ट्रेनिंग बगैरा दे बिच जेह्ड़े कि व्यस्त होई गे। ते एह् इक तुंदा शिक्षा दा आधार जेह्ड़ा हा, एह् बड़ा बेहतरीन रेहा, जेह्दे बिच में आखगा कि बड़े प्रमुख स्कूलें थमां दा तुसें गी शिक्षा मिली दी ऐ। और में सारे दिक्खने आह्ले जेह्ड़े दर्शक न, अगर उं'दे बिच साढ़े कोई रोहित सेठी जी, रोहित सलन जी दे कोई अध्यापक, शिक्षक अगर साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न, ते में उ'नेंगी बी मुबारकबाद देना चाहगा कि तुं'दे जेह्ड़े विद्यार्थी, तुं'दे जेह्ड़े स्टूडेंट रोहित सेठी, रोहित सलन जी जेह्ड़े न, अज्ज इक प्रमुख समाज सेवक न, जिंदी समाज सेवा दी क्या मिसाल दित्ती जा, ओह् घट्ट ऐ। अज्ज दिन रात इक करियै लोकें गी जेह्ड़ी बी मुश्कल आवा करदी ऐ, जेह्ड़ी बी परेशानी आवा करदी ऐ, ओह्दा हल कड्ढने गित्तै अगर कोई नांऽ सामनै औंदा ऐ, ते ओह् रोहित सेठी ऐ। ते एह्दा श्रेय जेह्ड़ा अध्यापकें गी, विद्यार्थियें दी तरफ दा जरूर जंदा ऐ, क्योंकि विद्यार्थी जेह्ड़ा ऐ, अध्यापक दे बगैर कोई बी किसे किस्म दा निर्णय जेह्ड़ा ऐ, ओह् नेईं लेई सकदा ऐ। एह् तुं'दे गै दित्ते दे ज्ञान दा अज्ज सदुपयोग करा करदे न रोहित सेठी जी। ते रोहित जी, एह् ते होई तुं'दी गल्ल कि तुसें शिक्षा जेह्ड़ी ऐ, ओह् कालेज दी शिक्षा उधमपुर दा लैती जां जम्मू जाइयै तुसें ट्रेनिंग कीती, ओह्दे बाद आफिस बी उत्थै खोह्लेआ। लेकिन असें मते बारी दिक्खेआ कि तुं'दा जुड़ाव जेह्ड़ा रेहा ना, तुं'दा अपनी मिट्टी दे कन्नै बड़ा पक्का रिश्ता रेहा। मते बारी असें तुं'दा जेह्ड़ा ऐ सोशल मीडिया दे माध्यम दे कन्नै अस दिक्खने आं कि रोहित सेठी जेह्ड़ा कि अलग-अलग किरदार दे बिच लोकें गी दिक्खने गितै लभदा ऐ। अगर दिक्खेआ जा ते रोहित सेठी बड़ा मॉडल तौर दे उप्पर बी लोकें गी लभदा ऐ, ते जिसलै मिट्टी दे कन्नै जुड़े दे अस रोहित सेठी गी दिक्खने आं ते ओह्दे बिच इक किसान आह्ला किरदार बी रोहित सेठी दा लभदा ऐ। जी, बिल्कुल। असें रोहित सेठी गी कनक बढदे बी दिक्खेआ, गाह् गांह्दे बी दिक्खेआ, रोहित सेठी गी हल बांह्दे बी दिक्खेआ। एह् सारे किरदार इक इंसान दे अंदर किस तरीके दे कन्नै आए, एह्दे पर थोह्ड़ी नेही रोशनी पाई। एह् कुत्थुआं दा प्रभाव थुआढ़े उप्पर पेआ, रोहित जी? दिक्खो, एक्चुअली अस इक जिमींदार लोक न। जी। साढ़ी जमीन बाड़ी बी ऐ काफी ज्यादा। जी। फादर साहब नौकरी करदे करदे जमीन बाड़ी दिखदे होंदे हे। असें उ'नें दिक्खना कि उ'नें नौकरी जाना ते कन्नै कन्नै उ'नें दिक्खना कि यार, इक कम्म करें, बीऽ लेआए ते बीऽ लाने में। जी। बीऽ लाने में बाड़ी आइयै। ते उ'नें दिखदे दिखदे असें बी दिक्खेआ कि नेईं यार, अगर मेरे फादर साहब करा दे, ओह् नौकरी बी ऐ, गौरमैंट एम्प्लाई हे, ओह् ड्राइवर हे एग्रीकल्चर च, ते उ'नें उद्धर बी जाना ते बाड़ी दा कम्म बी करना। और कम से कम 30-40 कनाल जगह होनी जिसी ओह् दिखदे होंदे हे आपे। ते ओह्दे बाद जिसलै फ्ही मेरी बारी आई ते में आपूं करना फ्ही ओह्। फ्ही में आपे, एह् हा कि शौक होंदा कि ट्रैक्टर बी आपे चलां ते हल बी चलां ते कनक बी आपे बड्ढां। और बड़े बारी असें, तुसें केह् सनाचै कि अस कोई 7-8 किलोमीटर दूरा चुक्कियै असें कनक बड्ढनी, फ्ही गड्डे चुक्कियै ते फ्ही असें घर बी आने, फ्ही असें उसी डाह् बी लाना, सब किश करना, फ्ही भोऽ बी किट्ठा करना, ओह् बी अंदर रक्खना। अजें बी अज्ज दी डेट च मेरी उम्र 35 साल होई, लेकिन मेरे दादा जी जां दादी, फादर साहब ने, साढ़े घर गवां ते डंगर साढ़े घर रेह्, मेहियां रक्खी दित्ती, असें घरै दा दुद्ध गै पीता। क्या बात है। ते असें घरै दा जेह्ड़ा राशन ऐ, उ'ऐ खाद्धा। इस बारी बी असें, में जेह्ड़ा बाड़ी च लाए दा, इसलै काल अपना लाए दा ऐ, सरेआं साग लाए दा, अपना मूली गोंगलू लाए दा, इस बेल्लै कोई 10 कनाली च लाए दा। ते में मंडी जाइयै, जिसलै सवेरे जल्दी उट्ठना, मंडी जाइयै सप्लाई करना, ओह् दिन्ना होन्ना जाइयै। बाकी एह् कम्म अपना, एह् ते करना गै, बाकी कोई दूआ ते करेगा निं इसी। रोहित जी, में आखगा कि इक बड़ा बड्डा तुसें सनेहा साढ़े डुग्गर प्रदेश गी दित्ता और खासकर नौजवानें गी दित्ता। अज्ज जमीन बड़े सारे लोकें कोल होंदी ऐ, बड़े सारे लोकें कोल जमीन होंदी ऐ, लेकिन जिमींदारी जेह्ड़ी ऐ उसी मते सारे लोकें छोड़ी दित्ते दा। अस सरकार आह्ले पासै गै दिक्खा 'रने आं कि असेंगी राशन जेह्ड़ा ऐ मुहैया कीता जाग। अस बजार दे उप्पर गै जेह्ड़े मुनहसर होई गे आं कि असें जेह्ड़ा ऐ हर चीज जेह्ड़ी ऐ बजार दा लैनी ऐ, साढ़े कोल जमीनां पेदियां न। और तुसें दस्सेआ ऐ कि में हर बेल्लै जमीन दे कन्नै जुड़े दा रेहा। अज्ज तुसें दस्सेआ कि में सब्जियां बी अपनी जमीन दे बिच लाई दियां न, में केह् आखदे घाऽ बी लाए दा ऐ अपनी जमीन दे बिच, क्योंकि असें डंगर बच्छू बी घर रक्खे दे न, असें गवां बी घर रक्खी दियां न, दुद्ध बी जेह्ड़ा अस घर दा पिया करने आं। एह् इक बड़ा बड्डा सनेहा ऐ कि जमीन साढ़ी मां ऐ। इस धरती मां गी जेकर अस बंजर रखगे ते साढ़ा जीवन जेह्ड़ा ओह् सफल नेईं होई सकदा। अज्ज अगर रोहित सेठी जी दे चेहरे दे उप्पर मुस्कान ऐ ते एह् मते सारे आशीर्वाद न। में सारे दर्शकें गी सनाना चाहगा, एह्दे बिच इं'दे माता पिता दा आशीर्वाद, क्योंकि माता पिता दा दित्ते दा जेह्ड़ा कर्तव्य हा उसी बेहतरीन नभाऽ करदे न। इं'दे पिता जी इक, में आखगा कि, सरकारी नौकरी करदे हे, ओह् एग्रीकल्चर डिपार्टमेंट दे बिच ड्राइवर हे, लेकिन उ'नें बी अपनी नौकरी दे कन्नै कन्नै जिमींदारी गी पूरा समां दित्ता। और मती सारी जमीन ऐ कल्लर इलाके दे बिच रोहित सेठी हुंदी, जिसी पैह्ले इं'दे पिता जी प्रमुखता दे कन्नै बांह्दे रांह्दे हे, ते अज्ज में आखगा कि रोहित सेठी होरें बी अपने पिता हुंदे आह्ला लेखा उस जिम्मेवारी गी जेह्ड़ा ऐ पूरे तरीके दे कन्नै नभाए दा ऐ। ते सारे दिक्खने आह्ले जिन्ने बी साढ़े दर्शक दिक्खा करदे न, खासकर युवा पीढ़ी जेह्ड़ी दिक्खा करदी ऐ, ते में आखना चाहगा कि एह् इक बड़े प्रेरणा स्रोत न तुं'दे लेई। असें समझना चाहिदा कि जमीन साढ़ी मां ऐ, इसी बंजर रक्खने कन्नै असेंगी इक शाप लगदा ऐ, इक श्राप दिंदी ऐ एह् धरती माता कि अगर में कुसै इक मेहनत कश दे कोल होंदी ही ते ओह् जरूर मेरे उप्पर बाही राही करदा हा। ते असें सारे जने इस जमीन दा जेह्ड़ा ऐ कर्जा जरूर चुकाना चाहिदा। अगर साढ़े कोल जमीन ऐ, उसी जरूर बाह्ना राह्ना चाहिदा और कोशिश करनी चाहिदी इस्सै बाही राही दे जेह्ड़े कर्तव्य दे कन्नै अस राष्ट्र हित दे बिच, देश हित दे बिच जेह्ड़ी ऐ अपनी प्रमुख भूमिका जेह्ड़ी ऐ ओह् नभाई सकने आं। ते रोहित सेठी जी, बड़ा गै में आखना कि असेंगी गर्व होआ करदा तुं'दे पर, बड़ा अस घमंड मसूस करने आं जिसलै तुं'दे जे नौजवान लोकें दे कन्नै अस मिलने आं ते असेंगी बड़ा इक घमंड मसूस होंदा ऐ, गर्व मसूस होंदा ऐ। अस चाह्न्ने आं कि साढ़े डुग्गर प्रदेश दा हर नौजवान, हर युवा जेह्ड़ा ऐ, ओह् तुं'दे कोला दा प्रेरणा लैनी चाहिदी उसने, और इक बेहतरीन कार्य दे बिच, राष्ट्र हित दे बिच, देश हित दे बिच, समाज हित दे बिच जेह्ड़ा ऐ, उ'नें अपना सैह्योग जेह्ड़ा ऐ, तुं'दे आह्ला लेखा देना चाहिदा। ते रोहित जी, जिमींदारी दे कन्नै कन्नै गै अस दिक्खने आं कि रोहित सेठी होर जेह्ड़े न, ओह् बड़ा शौक रखदे गड्डियें दा बी। ते एह् गड्डियें दा शौक जेह्ड़ा ऐ कि बक्ख-बक्ख बन्न-सबन्नियां गड्डियां रोहित सेठी हुंदा शौक ऐ, जां में आखगा कि एह् आमदरफ्त थुआढ़ी जिंदगी दा इक सफर दे बिच गै चलने आह्ला कम्म ऐ कि हां भाई, जेह्ड़ी गड्डी आई उसी गै चलाई ओड़ी, जां नमीं-नमीं गड्डी लैना, एह् रोहित सेठी हुंदे कोई शौक दे बिच उं'दी एह् सोच ऐ? रोहित जी। दिक्खो, एह् सवाल तुसें बड़ा गलत पुच्छेआ। जी। गड्डियें दा शौक सारें गी होंदा ऐ। कोई सोचदा कि में अज्ज इक गड्डी लैना, कल ओह्की लैना। उम्र दे स्हाब कन्नै हाइट बी बधदी गेई। जी। पैह्लें छोटी गड्डी रक्खी दी मरुति, ते जिसलै थोह्ड़ा लम्बा होआ ते लत्तां आना बंद होई गेइयां, फ्ही बलैरो रक्खी लेई। जिसलै बलैरो चलाई थोह्ड़ी ते ओह् मजा निं आया, ते फ्ही दूई गड्डी रक्खी लेई थोह्ड़ी लग्जरी। ते ओह् बाकी कोई होर शौक है निं ऐ, थोह्ड़ा इ'यां नार्मल शौक रक्खे दा इ'यां गड्डियें दा। एह् ते हर इंसान गी होंदा मेरे स्हाब कन्नै, तुसें बी होना। रोहित जी, गल्ल एह् निं ऐ, साढ़ा पुच्छने दा कारण एह् हा कि हर गड्डी जेह्ड़ी ऐ, ओह् रोहित सेठी दे कन्नै जचदी जेह्ड़ी ऐ, ओह् लभदी ऐ। और हर युवा दे बिच एह् शौक होना चाहिदा, लेकिन अच्छा कम्म करियै, अच्छी कमाई करियै, अस चाह्न्ने आं कि अच्छी कमाई करियै, ईमानदारी कन्नै कमाई करियै अपने आप गी जेह्ड़ा ऐ असें जे उन्नत करना, विकासशील करना और अपना जेह्ड़ा ऐ इक शौक बी पूरा करना। ते में एह् सवाल पुच्छने दा मेरे पिच्छे जेह्ड़ा कारण हा, ओह् इ'यै हा कि जिमींदारी, अपने आप गी जिमींदारी दे कन्नै बी जोड़ेआ, अपने शौक बी पूरे कीते। अज्ज अस दिक्खने आं सोशल मीडिया दे उप्पर मते सारे जेह्ड़े न तुं'दे फालोअर्स न, जेह्ड़े तुं'दे सोशल मीडिया दे अकाउंट दे उप्पर तुं'दे कन्नै जुड़े दे न, ओह् रोहित सेठी गी बड़ा प्यार करदे न, बड़ा चांह्दे न। और में आखना कि हर कमेंट दे बिच तुं'दी अलग प्रतिभा दे कन्नै उ'नें जेह्ड़ी ऐ सिफत कीती दी होंदी। ते इस्सै दे बिच एह् गड्डी आह्ला सवाल असें तुं'दे कन्नै कीता। और रोहित जी, अस चाह्न्ने आं कि इस्सै तरीके दे कन्नै तुस इक प्रेरणा स्रोत बने दे र'वो कि शौक पूरे करो अपने, लेकिन ईमानदारी जीवन दा जेह्ड़ा ऐ ओह् फलसफा होनी चाहिदी। ईमानदारी जीवन दा जेह्ड़ा ऐ आईना ऐ। अस आईने दे अग्गें जिसलै जागे, अगर साढ़े जीवन दे बिच ईमानदारी होग ते आईना जेह्ड़ा ऐ ओह् दिक्खियै असेंगी शर्म नेईं औग। एह् सच्चाई ऐ। बिल्कुल। ते रोहित जी, जिसलै प्रतिभाशाली इंसान दे कन्नै अस मिलने आं ते अस उं'दे जीवन दा जेह्ड़ा पूरा संघर्ष खंगालने दी कोशिश करने आं। रोहित जी, एह् इस कड़ी दे बिच कि अपनी जिम्मेदारी, माता पिता दा दित्ते दा कर्तव्य अज्ज तुस नभा करदे ओ, ओह्दे कन्नै गै में आखगा कि अपना जीवन यापन करने दे लेई रोहित सेठी होरें कोई होर बी कम्म रक्खे दा ऐ, कोई होर बी बिजनेस रक्खे दा होऐ अगर, कि जेह्दे कन्नै अज्ज तुस अपना परिवार चला करदे ओ, ते में चाहगा कि तुस साढ़े दर्शकें गी ओह् बी जरूर सनाई ओड़ो, रोहित जी। में अपना छोटा मोटा कम्म रक्खे दा ऐ, इक मेरा बैंकट हाल ऐ इक छोटा नेहा, ओह् में कल्लर एरिया च खोह्ले दा। ते बाकी मेरी तिन्न चार दकानां न, बाकी होर कोई कम्म निं ऐ। कम्म इ'यै छोटा मोटा गै ऐ, लेकिन ठीक ऐ, गुजारा होई जंदा, बच्चें दा बी होई जंदा, सारा होई जंदा, पूरे टब्बर दा होई जंदा, ऐसी गल्ल निं ऐ। क्या बात है। ते रोहित जी, तुसें आखेआ कि छोटा मोटा बैंकट हाल जेह्ड़ा ऐ, इक अज्ज में आखगा कि इक बड़ा बड्डा व्यवसाय ऐ, और इस व्यवसाय गी जेह्ड़े न हर लोक जेह्ड़े न, हर इंसान जेह्ड़ा चांह्दा ऐ कि ऐसा व्यवसाय असेंगी मिली जा, और बड़ा बड्डा व्यवसाय ऐ बैंकट हाल। और में सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि जेह्ड़ा रोहित सेठी हुंदा बैंकट हाल ऐ, ओह् कल्लर एरिया दे बिच में ते दिक्खे दा, मिगी दिक्खने दा सौभाग्य प्राप्त होए दा ऐ। और एह् क्या खूबसूरत तरीके दा इ'नें मैनेज कीते दा ऐ। और अस जिसलै उत्थै जन्ने आं ते इक बड़ा आनंद औंदा ऐ, खासकर रोहित हुंदे कन्नै मिलने दा असेंगी सौभाग्य प्राप्त होंदा, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने दा असेंगी मौका मिलदा ऐ। ते में चाहगा कि जरूर जेह्ड़े बी साढ़े उधमपुर दे खासे तौर दे उप्पर साढ़े दर्शक असेंगी दिक्खा करदे न, जरूर रोहित सेठी हुंदे उस बैंकट हाल दे बिच जाइयै इं'दे कन्नै गल्ल कत्थ बी करी सकदे न। और अगर तुसेंगी जरूरत होऐ ते तुस इं'दा बैंकट हाल जेह्ड़ा ऐ उसी यूज बी करी सकदे ओ, ओह्दा उपयोग बी करी सकदे ओ। ते रोहित जी, एह् ते होई तुं'दे व्यवसाय दे बारे च, तुं'दी शिक्षा दे बारे च, तुं'दी जिमींदारी दे बारे च। हून आई जंदा कि समाज सेवा। असें दिक्खेआ कि समाज सेवा दे बिच ते तुस जेह्ड़े ओ, इसलै दिन रात इक करा करदे ओ। मता सारा में आखगा कि अपने जीवन दे उप्पर जेह्ड़ा ऐ, तुस परेशानियां बी झल्ला करदे ओ, मतियां सारियां परेशानियां बी उस समाज सेवा दे बिच तुस झल्ला करदे ओ। एह् समाज सेवा आह्ला जेह्ड़ा ऐ, एह् आह्ला इक सोच, एह् आह्ला लक्ष्य जेह्ड़ा ऐ, एह् तुसें कुत्थुआं दा निर्धारित कीता, कुत्थुआं दा थुआढ़े दमाग दे बिच एह् सोच आई कि समाज सेवा जेह्ड़ी ऐ ओह् में करनी ऐ? अज्ज गौ रक्षा करियै जां अज्ज केईं किस्म दा अस तुं'दा जेह्ड़ा ऐ लोकहित दे बिच कार्य दिक्खा करने आं, कुड़ियें दे ब्याह् दे बिच तुस अज्ज पूरे तरीके, असें पिछले दिनें दिक्खेआ रोहित जी, कि रोहित सेठी होरें अपनी पिट्ठी दे उप्पर जेह्ड़ी ऐ बोरी चुक्की दी और इक दूर दराज एरिये दे बिच तुस कुतै जा करदे हे। एह् सोच जेह्ड़ी ऐ, ओह् कुत्थुआं दा आई कि असें धियें दे ब्याह् दे बिच सैह्योग देना ऐ, लोकें दी मुश्कलें दे बिच जाना ऐ, गौ रक्षा करनी ऐ? एह् कुत्थुआं दा सोच जेह्ड़ी ऐ, रोहित जी, तुं'दे दिमाग बिच? संदीप जी, जेह्ड़ी सोच होंदी ऐ, एह् होंदी ऐ माता पिता दी। मेरे फादर साहब जेह्ड़े हे ना, ओह् बड़े ही ज्यादा समाज सेवक आदमी हे। साढ़े घर कोई बी आंदा ना गरीब आदमी, उ'नें उसी बगैर खाद्धे दे बाहर नहीं भेजना। क्या बात। और असें उ'नें नोटिस करना, असें आखना कि यार फादर साहब, तुस की एह् बंदे अंदर आह्नने होन्ने? एह् कोई बी होई सकदा। आखदे, "कोई नहीं, जेह्ड़ा बी ऐ, एह् घर आए दा मेरे, इसी में खाल्ली नहीं भेजना।" बस उं'दी गै सोच पकड़ी असें। और कोई बी गरीब आदमी जिसलै सर मिगी करदा ना 2 बजे फोन, ते मिगी लगदा कि एह् आदमी मिगी की फोन करा दा, एह्दा मतलब में न्हाड़ी हैल्प करी सकदा। और रेही गल्ल, तुस आखा दे कुड़ियें दे ब्याह् बोरी चुक्की दी, अस म्हेशा चुक्कने होन्ने। अजकल में टोटली बंद कीते दा कि मीडिया च निं देना, अच्छा निं लगदा। ओह् बोरी चुक्कने दा मतलब एह् होंदा कि जेह्ड़ी मेरी टीम ऐ ना, उ'नेंगी एहसास होऐ कि जेह्ड़ा मेरे कन्नै अग्गें चला दा, उसने 50 किलो दी गुत्थी चुक्की ऐ ते पिच्छे आह्ला 20 किलो चुक्केआ। क्या बात है, क्या बात है। एह् इस गल्ला, एह् बोरी चुक्कने दा मतलब ऐ, दस्सने गल्ला नेईं ऐ। में टोटली हून कम से कम बी, हून बी कालां आइयां काफी ज्यादा। तिरछी गंडाला कोई दो कुड़ियें दा ब्याह् ऐ, मिगी उ'नें आखेआ कि भैया तुस आओ, में आगा। टिक्करी बिच बी हून ब्याह् होआ दो कुड़ियें दा, सक्की भैनां हियां, इक दा पैह्लें होआ, फ्ही ओह्दा म्हीने बाद होआ। उं'दा दोनों दा असें कराया, लेकिन असें मीडिया च नेईं दित्ता। मिगी काफी लोकें आखेआ कि मीडिया च नेईं देओ, थुआढ़े लोकें गी पता लग्गी दा कि हून तुस एह् हैल्प करदे ओ। मेरा मीडिया च इस गल्ला आने दा मतलब हा कि लोकें च इक मैसेज चली जा, सनेहा चली जा कि इक आदमी ऐ, कोई गरीबें गल्ला बैठे दा ऐ, कुड़ियें दे ब्याह् गल्ला, उसी परेशानी निं होऐ। अस उ'नें टोटली आखने कि तुसें कोई खर्चा निं करना, अस टैंट दा खर्चा बी करगे, अस राशन दा बी करगे, और राशन आपूं अस घर पजागे। थुआढ़े घर अगर 10 किलोमीटर दूर होगा, अस उत्थै आगे। काफी काफी जगह दूर गेआ, में हून उत्थै चर्चा निं करनी उस चीज दी। बाकी रेही गल्ल, तुसें होर बी दो त्रै सवाल पुच्छे न मिगी। जी। कि समाज सेवा, एह् समाज सेवा इस तरह आंदी सर कि जिसलै कोई आदमी, गरीब आदमी तुसें फोन करदा और आखदा कि में इस कम्म च फसी दा ऐ, मिगी बाहर कढाओ, उस बेल्लै इक जज्बा आंदा दिल च कि नेईं यार, एह् मिगी बंदा फोन करा दा, एह्दी में हैल्प करनी पौनी। और असें हैल्प कीती। अज्ज दी डेट च में किश निं आखी सकदा, तुसें कम से कम बी में लगातार 16 साल होई गे इस कम्म च लग्गे दे। मेरी उम्र इस बेल्लै 36 साल होई ऐ, 16 साल होई गे में इस्सै कम्म करदे लगातार। में अपने पिच्छे निं हटेआ। मिगी कुसै बी फोन कीता, भाएं मेरा ओह् दुश्मन बी होग, में उसी कम्म मित्तर बनाया अपना। में आखेआ, "नेईं, कम्म मेरा करना करना।" और अज्ज दी डेट च अस एह् कम्म करा ने आं। और मजा आंदा, दिल च खुशी होंदी, शामीं नींदर बड़ी सोह्नी आंदी ऐ, जिसलै कुसै दा कम्म कीता होंदा। रोहित जी, में आखगा कि असेंगी बी इक सिक्खने दा मौका मिला करदा तुं'दे कोला दा। अगर अस जेल्लै तुं'दे कन्नै गल्ल करा करने ना, और इस गल्लै दे बिच वजन ऐ, में सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि इस गल्लै दे बिच वजन ऐ। इ'नें आखेआ कि इक सकून मिलदा ऐ, इक सकून मिलदा ऐ, इक सोच दे कन्नै जुड़ियै जिसलै अस कम्म करगे कि असें लोक हित दे बिच कम्म करना ऐ। कोई परेशान ऐ, अगर ओह् बाज मारदा ऐ ते उसलै अस एह् निं दिक्खने कि रात ऐ जां दिन ऐ। अगर अस दिन रात सोचियै कम्म करगे ते ओह्दे बिच मतलब परस्ती आई जंदी। ओह्दे बिच मतलब परस्ती आई जंदी। दिनें ते सारे जने अपना नांऽ कमाने गितै समाज सेवा दा ढोंग करी सकदे न, लेकिन अद्धी राती 2 बजे बी कुसै गी जरूरत पौंदी ऐ ते में आखगा कि रोहित सेठी होरें कदें नांह निं कीती। रोहित सेठी होर मुसलसल 16 सालें थमां दा समाज सेवा दा बीड़ा चुक्कियै अज्ज बेहतरीन समाज सेवा करा करदे न। और रोहित जी, एह्दे बिच असें तुसेंगी दिक्खेआ कि मतियां सारियां परेशानियां जेह्ड़ियां न, ओह् बी तुसेंगी झल्लना पवा करदियां। मतियां सारियां अस दिक्खने कि हर आदमी हितैशी नेईं तुसेंगी मिला करदा। बिल्कुल। हर आदमी, क्या एह् तुंदी बढ़दी जेह्ड़ी थुआढ़ी इसलै इक शख्सियत, थुआढ़ा नांऽ जेह्ड़ा बधा करदा, ओह्दे कोला दा परेशानी ऐ जां कोई थुआढ़ी कोई पारिवारिक ऐसी कोई कारण ऐ? में जरूर चाहगा। दिक्खो, अगर तुस एह् कम्म करा दे ना, एह्दे च रस्ते च रकावटां काफी आ दियां। जी। मेरे गुरु होर न, उं'दा में नांऽ लैगा, उ'नें मिगी गल्ल आखी कि रस्ते च बड़े कांटे आने तुगी, लेकिन चलदा जायां, पिच्छें निं दिक्खेआं। में चलदे जाना, पिच्छें दिक्खा ना। तुस रातीं 2 बजे दी गल्ल करा दे ना, रातीं 2 बजे मिगी काल आंदी ऐ, फॉर एग्जांपल, रोन दे मेरे एरिया चा कि भैया, यहाँ से रात को गाड़ी जा रही है गाय वाली, तुस गवें दी गड्डी दिक्खो, आइयै पकड़ो। जिसलै मिगी फोन आंदा ना 2 बजे, उसलै मेरे बच्चे नाल कन्नै सुत्ते होंदे कदें। मेरे मां बब्ब, मतलब, फादर साहब ते नेईं हैन, ते फादर साहब ऐ हे उस टाइम दी गल्ल सनाना। फादर साहब बी मना करदे, "यार, रातीं 2 बजे निं जाया कर, कुसै तुगी मारी ओड़ना, कुसै ट्रकै च लेना।" में आखना, "कोई गल्ल निं, अगर मेरी मौत उत्थै लखोई दी होग ना, में जागा, लेकिन में गौ रक्षा करनी ऐ।" कि मिगी पता कि में कम्म करी सकना, एह् मिगी फोन आए दा, में करना पौना। अगर अ'ऊं नेईं करगा ते मिगी रातीं नींदर निं औनी। और जिसलै अस जन्ने, सकून कन्नै पकड़ने बी आं, और जिसलै अस पकड़ने, दिलै च शांति मिलदी कि असें कम से कम 15 गवां अज्ज बचाइयां। क्या बात है। ते जिसलै अस गवां बापस आह्नने, बड़ी खुशी होंदी। और घर आह्नने, तैह्लूं धोड़ी मेरे मां बाप जेह्ड़े पैह्ले, उस टाइम जिसलै में जंदा हा बाह्र, मेरे फादर साहब ते मेरी मम्मी सौंदी नेईं ही। उ'नें बारियै दिखदे रौह्ना कि हून आया जां नेईं आया। में 5 बजे बापस पुज्जना, हून तैह्लूं धोड़ी मेरे, मतलब, दिखदे रौह्ना कि आया नेईं आया। एह् तुसें में अंदर दी पूरी गल्ल सनाना। अस सारें कोला पैह्ले सल्यूट करने आं तुं'दी माता जी गी, उस जननी गी जिसने अपनी कोख दे बिच्चा दा इक ऐसे प्रतिभाशाली सपुत्तर गी जेह्ड़ा जन्म दित्ते दा ऐ, जिं'दे अंदर ऐसी भावना ऐ। और साढ़े कोल अक्खर घट्ट न रोहित जी, इ'नें गल्लें दा व्याख्यान करने गितै कि किस तरीके दे कन्नै अस इस गल्ल दी जेह्ड़ी ऐ मिसाल देचै, इस गल्ल दी सिफत करचै। लेकिन अस जरूर चाह्न्ने आं कि सैह्योग जेह्ड़ा ऐ ओह् इसलै जरूरत ऐ रोहित सेठी जी गी। जिन्ना होई सकदा, अस अद्धी रातीं इं'दे कन्नै नेईं उट्ठी सकने आं, लेकिन इं'दा हीला बधाने गितै असें इं'दा सैह्योग जरूर करना चाहिदा कि जेह्दे कन्नै एह् बधी चढ़ियै कम्म करी सकन। इ'नें सनाया ऐ कि अद्धी रातीं जिसलै में उट्ठना ऐ ते मेरा बच्चा मेरे कन्नै सुत्ते दा होंदा ऐ, और में समझी सकना ऐ उस पल गी, उस क्षण गी जेह्ड़ा ऐ, में समझी सकना ऐ कि अपने बच्चे दे कच्छा दा उट्ठियै, अपने बच्चे दे कोला दा उट्ठियै रातीं दे 2 बजे जिसलै इक माह्नू उट्ठियै ते गौ रक्षा करने गितै जंदा ऐ, ते उसी एह् पता निं होंदा कि अग्गें जाइयै मेरे कन्नै केह् घटना घटनी ऐ, बापस आना जां नेईं आना। किस तरीके दे कन्नै असें अग्गें जाइयै माहौल जेह्ड़ा ऐ उसी दिक्खना ऐ, और लेकिन जज्बा जेह्ड़ा ऐ ओह् गौ रक्षा दा ऐ। कि गौ इक जननी ऐ जिसने कदें कुसै गी मतभेद दे कन्नै दुद्ध नहीं दित्ता। उसने हर इक गी अपना दुद्ध पान करवाया, कुसै दे कन्नै कोई मतभेद नहीं रखेआ, ते उस जननी दी रक्षा करनी ऐ। क्या बेहतरीन कार्य ऐ। रोहित जी, तुंदे पिता जी, स्वर्गीय श्री काका राम जी, में दिक्खे दा ऐ कि ओह् बी तुंदे आह्ला लेखा गै जज्बा रखदे हे और इक बड़े बड्डे समाज सेवक हे, ओह् बी कल्लर इलाके दे बिच इक बड़ा बड्डा नांऽ चलदा हा। और जिसलै थुआढ़े पिता जी इस दुनिया दे बिच विराजमान हे और तुंदे पर अज्ज बी उंदा आशीर्वाद ऐ, अज्ज बी में आखना कि परमात्मा दे आशीर्वाद आह्ला लेखा तुंदे पिता जी दा आशीर्वाद तुंदे पर भरपूर ऐ, उंदे आह्ला लेखा गै तुस अज्ज बेहतरीन कम्म करा करदे ओ। कि तुंदे पिता जी कदें तुंदी इस राती उट्ठने कोला दा कदें ऐसे ज्यादा परेशान नहीं होए कि उ'नें तुसेंगी नेईं जान दित्ता होऐ कि नेईं, अज्ज नहीं जाना इस कार्य दे, क्योंकि इकलौते सपुत्तर ओ तुस अपने परिवार दे, अपने माता पिता दे इकलौते सपुत्तर ओ। क्या उ'नें कदें एह्दे गल्ला दा एह् नहीं कीता कि नेईं, अज्ज नहीं जाना ऐ, अज्ज जो मर्जी होई जा? एह् वाक्या होया सर, संदीप जी, एह् उंदी डैथ होने शा पैह्ले कोई इक म्हीना पैह्ले। जी। जिसलै में रातीं गेआ ते रातीं दा बापस आया ते ओह् बड़े परेशान हे। मिगी आखदे, "मेरे कश आ कुतै।" में बैठी उं'दे कश। आखदे कि "मेरा कोई पता निं ऐ, में अज्ज रौह्ना जां कल रौह्ना। पिच्छे तेरा टब्बर ऐ, पिच्छे तेरी मां ऐ, पिच्छे तेरी जनानी ऐ, इं'दा ख्याल कौन रक्खग? और तू मेरी कसम खा कि तू नेईं जाएं।" और उस टाइम में उ'नेंगी दिलासा देने गल्ला आखेआ कि "चलो कोई गल्ल निं, में नेईं जागा।" और में म्हीना इक नेईं गेआ। मिगी बड़े फोन आए, में पुलिस गी फोन करी ओड़ेआ, फ्ही पकड़ी लेई, में नेईं गेआ। लेकिन ओह्दे बाद बी ना, फ्ही में दोबारा गेआ उठी। में सच्ची गल्ल सनां, गौ साढ़ी माता ऐ, में निं ओह् चीज अपनी अक्खियें सामनै दिक्खी सकना कि अगर गौ माता गी में अपनी अक्खियें सामनै जान देगा ना, फ्ही सब तों गंदा इंसान में आं। क्या बात है, क्या बात है। उ'नें कसम पाई दी ही, जिस टाइम तो ओह् जिंदे हे, जिसलै ओह् गे उठी, ओह् कसम गै टुट्टी गेई। ते लेकिन में गवें कोला पिच्छें निं हटेआ। हून में अज्ज दी डेट च बी जन्ना, जिसलै मिगी फोन आंदा, 2 बजे बी जन्ना, 2:30 बजे बी जन्ना, जन्ना, लेकिन हून बी ऐ। लेकिन उस टाइम मिगी रोकेआ उ'नें, इक म्हीना बी नेईं गेआ। क्या बात। ते अस जेह्ड़ा ऐ कि में आखी सकना कि शब्दें दी घाट ऐ, लेकिन तुंदे माता पिता, जिंदा में आखना कि कर्जदार ऐ इसलै पूरा समाज, कि इक बेहतरीन कार्य जेह्ड़ा उंदा सपुत्तर करा करदा ऐ, और किसे डर खौफ दे बगैर। डर ते हर, में आखना कि इंसान गी लगदा ऐ, डर हर इंसान गी लगदा ऐ, लेकिन जज्बा जिसलै दिलै दे बिच होऐ ना, ते इंसान डर कोला दा जेह्ड़ा ऐ, कोई किसे किस्म दा खौफ नहीं करदा ऐ, और डर गी पिच्छे रक्खियै ते अपना कारज करने गितै निकली जंदा ऐ। ते ऐसे इंसान गै न, क्योंकि आखेआ जंदा नहीं कि पक्खरुएं गी जेह्की ऐ ना, पक्खरुएं गी उड्डरने दी जेह्ड़ी ऐ कोई शिक्षा निं दित्ती जंदी, कोई पक्खरुएं गी उड्डरने दी शिक्षा निं दित्ती जंदी। उं'दे अंदरै दा जज्बा जेह्ड़ा ऐ ना, उ'नेंगी अंबर तक्कर लेई जंदा ऐ, अंबर छूह्ने तक्कर दा जेह्ड़ा ऐ उं'दे अंदर जज्बा पैदा करदा ऐ। ते एह् जज्बा जेह्ड़ा ऐ अज्ज असेंगी लब्भा करदा ऐ रोहित सेठी जी दे अंदर। रोहित जी, अज्ज में दिक्खा करना ऐ कि मते समें थमां दा, अज्ज असें 16 साल दा तुं'दा एह् इक कड़ा संघर्ष दिक्खेआ ऐ, उसी बखूबी जेह्ड़ा ऐ असें पंछानेआ बी ऐ। रोहित सेठी होरें, में समझी सकना अगर सांबे दा बी फोन आया, मते बारी असें दिक्खेआ कि तुस सांबा नाके तक्कर दा बी चली गे गड्डियां पकड़ने गितै। इस गौ रक्षा दे पिच्छे तुस सांबा नाके तक्कर बी चली गे। एह्दे बिच तुं'दे सैहयोगी जेह्ड़े न, किन्ने साथी न तुं'दे आह्ला लेखा, जिं'दे अंदर जज्बा ऐ, जिं'दे अंदर सोच ऐ कि असें उस मां दी रक्षा करनी ऐ जिस मां ने इस पूरे विश्व गी जेह्ड़ा ऐ ओह् इक, में आखना, शक्तिशाली जीवन प्रदान कीते दा ऐ। इस रक्षा दे बिच तुं'दे किन्ने साथी ऐसे न तुं'दे आह्ला लेखा? जरूर उं'दे नांऽ जेह्ड़े न साढ़े दर्शकें गी सनाओ, रोहित जी। मेरे साथी कम से कम 5000 होना अज्ज। क्या बात है, क्या बात है। जेह्ड़ा लखनपुर दा लेइयै ते पूरा उधमपुर दे अग्गें धोड़ी, जेह्ड़ा चरैनी धोड़ी होने, रामबन बी हैन, ओह्दे अग्गें बी हैन, 5000 बंदा होना। जिसलै बी मिगी कोई कॉल आंदी जां कोई ऐसी दिक्कत होंदी, अस अपने ग्रुप च मैसेज पान्ने और ओह् फ्लैश होई जंदा। और जिसलै असें पता कि उत्थां गड्डी आ दी ऐ, जी। अस उसी ढाई लैन्ने, छड्डने निं हैन, गड्डी दा नंबर साढ़े कश आई जंदा। और सारा पूरा टीम वर्क कन्नै कम्म होंदा, में कल्ला निं कम्म करी सकदा। अगर में कल्ला होगा तां में बिल्कुल कम्म निं करी सकदा, मेरी टीम होंदी ऐ, टीम दे कम्म। में तुसेंगी 5000 बंदे दे किन्ने नांऽ सनागा, एह् थोह्ड़ा क्या बात है, क्या बात है। में आखगा कि अस नांऽ ते निं लेई सकने क्योंकि समां घट्ट होंदा साढ़े कोल इस कार्यक्रम दे बिच। असें सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् देना होंदा ऐ, अपने दर्शकें तक्कर दा सनेहा पजाना होंदा ऐ। लेकिन जिन्ने बी तुं'दे साथी इस कार्य दे बिच लग्गे दे न, इस श्रेष्ठ कार्य दे बिच लग्गे दे न, इक बेहतरीन कम्म करा करदे न, ते में सारें गी नमस्कार बी करना और ग्रैंड सल्यूट बी दिन्ना कि एह् कार्य जेह्ड़ा करना ऐ, एह् मुश्कल ऐ, लेकिन इसी मुश्कल गी तुस संभव करा करदे ओ और इक बेहतरीन कम्म करियै इक जननी दी रक्षा करा करदे ओ, गौ दी रक्षा करा करदे ओ। ते रोहित सेठी जी दे कन्नै, अज्ज तुं'दे साथी दे कन्नै अस जेल्लै गल्ल कत्थ करा करने आं, ते असेंगी तुं'दे सारें दे उप्पर जेह्ड़ा ऐ बड़ा बड़ा मता मता गर्व जेह्ड़ा ऐ ओह् मसूस होआ करदा ऐ। ते में सारें दा जेह्ड़ा ऐ स्वागत सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। रोहित जी, में आखगा कि मते सारे अज्ज तक दा में कार्यक्रम करी चुकेआ, 61 भाग अस करी चुके दे आं, 62वां भाग अज्ज अस तुं'दे कन्नै करा करने आं। लेकिन जिसलै बी में गल्ल कीती ना, ओह् अलग-अलग प्रतिभा दे कन्नै जुड़े दे लोकें दे कन्नै गल्ल कीती, लेकिन समाज सेवक दे कन्नै और खासकर गौ रक्षा करने आह्ले इक नवयुवक, इक नौजवान दे कन्नै जिसलै में गल्ल करा करना, ते उसलै मिगी कुछ अलग अक्खरें दा जेह्ड़ा ऐ इसलै तुं'दे कन्नै उपयोग करना पवा करदे न कि रोहित सेठी जी, एह् जेह्ड़ी गौ रक्षा आह्ली सोच कि गौ रक्षा आह्ले पासै बड़ा घट्ट लोकें दा ध्यान जा करदा हा और एह् केईं ब'रें थमां दा होआ करदा हा ऐसा। केईं ब'रें थमां दा अस दिखदे हे गड्डियां जा करदियां न और में आखना बड़ा अत्याचार हा होआ करदा। एह् गौ रक्षा आह्ली सोच और कुस प्रभावशाली इंसान दी तुं'दे उप्पर, इक प्रभावशाली शख्सियत दा तुं'दे उप्पर असर पेआ, जि'नेंगी दिक्खियै तुं'दे मनै दे बिच एह् गल्ल आई कि में बी इस कम्मै दे बिच जेह्ड़ा ऐ अपना सैहयोग देना और उस मां दी जेह्ड़ी ऐ रक्षा करनी ऐ। कोई ऐसी प्रभावित करने आह्ली शख्सियत जिसने प्रभावित कीता होऐ रोहित सेठी जी गी, ते उं'दा नांऽ जरूर सनाओ तुस साढ़े दर्शकें गी। में 2 साल पैह्ले इक हिंदू जागरण मंच जेह्ड़ा ओह् ज्वाइन कीता हा जम्मू च गै। मिगी फोन आया कि तुसें आना और तुसें इत्थै आइयै हिंदू जागरण मंच जेह्ड़ा ज्वाइन करना। और मिगी उस बेल्लै कुछ पता निं हा कि हिंदू जागरण मंच है केह् ऐ, एह्दी कार्य प्रणाली केह् होंदी ऐ, केह् कम्म होंदा एह्दे च, कोई पता निं हा। लेकिन जिसलै में उद्धर गेआ, ओह् इस संघ कन्नै रिलेटेड ऐ इक हिंदू जागरण मंच। ते जिसलै में उद्धर गेआ, में अपनी टीम दे बंदे लेई गेआ, उ'नें आखेआ कि अपने कन्नै सत्त अट्ठ बंदे बी लेई आएओ, जि'नें असेंगी उ'नें जिम्मेवारी देनी ऐ कोई। जिसलै में उद्धर गेआ ते मिगी जिला अध्यक्ष बनाया गेआ। और में सच सनाना, मीडिया सामनै मिगी कुछ पता निं हा कि हिंदू जागरण मंच है केह् ऐ, एह्दा कार्य केह् होंदा, किस तरह कम्म करना पौंदा। जिसलै में ज्वाइन कीता ते उस दे बाद इक दो मीटिंग जिसलै होई साढ़ी, उ'नें बी असें सनाया कि गौ रक्षा भी करनी पड़ती है, गरीब लड़कियों की शादी भी करनी पड़ती है समाज में। कोई आदमी, जिस आदमी को किसी की जरूरत पड़ जाए तो उसकी जरूरत भी पूरी करनी है। अच्छा। ते ओह् चीजां असें सिक्खियां उत्थां। जद सिक्खियां ते आहिस्ता आहिस्ता जिसलै साढ़े सामनै जिसलै चीज होन लगी कि असें एह् चीजां नेईं होन दित्तियां। क्या बात है। ते मैं समझी सकना कि हिंदू जागरण मंच दा जेह्ड़ा ऐ असर पेआ रोहित सेठी जी दे उप्पर, बिल्कुल। जेह्दे अज्ज तुस जिला प्रधान ओ जिला उधमपुर दे बिच। जी। ते मैं सारे पूरे संगठन गी, हिंदू जागरण मंच दे जिन्ना भी संगठन ऐ, सारें गी जेह्ड़ा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा धन्नवाद दिन्ना और स्वागत सत्कार करना सारे संगठन दा कि इक ऐसा बीड़ा चुके दा ऐ संगठन ने, जेह्दे तैह्त अज्ज समाज दे बिच केईं लोकें दियां परेशानियां जेह्ड़ियां न, उं'दा हल कीता जा करदा ऐ। और ओह्दे बिच गै जेह्ड़ा ऐ इक गौ रक्षा आह्ला बीड़ा जेह्ड़ा इ'नें चुके दा ऐ, एह् ते बहुत गै बड्डा कार्य ऐ और बड़ा गै महत्वपूर्ण कार्य ऐ। रोहित जी, मते सारे जेह्ड़े न साढ़े दर्शक तुं'दा एह् कार्यक्रम जेह्ड़ा ऐ उसी दिक्खा करदे न और कमेंट दे माध्यम दे कन्नै जेह्ड़ा ऐ इसलै तुं'दा स्वागत बी करा करदे न, सत्कार बी करा करदे न। ते मैं चाहगा कि अस सारे दर्शकें दा जेह्ड़ा धन्नवाद करी लैने आं और तुसेंगी सनाने आं कि तुं'दे केह्ड़े-केह्ड़े सहयोगी न और केह्ड़े ऐसे लोक न जेह्ड़े तुं'दे इस कार्य कोला दा प्रभावित होए दे न और तुं'दा जेह्ड़ा ऐ इसलै मान करा करदे न। ते रोहित जी, गणेश सदोत्रा साहब, गणेश सदोत्रा साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और मैं तुसेंगी सनाई देआं कि पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक सनेहा कार्यक्रम दे बिच जेह्ड़े बी साढ़े दर्शक इस कार्यक्रम दे बिच साढ़े कन्नै जुड़दे न और बेहतरीन कमेंट करियै आई दी शख्सियत दा जेह्ड़ा मान बधांदे न, हौसला बधांदे न। ते गणेश सदोत्रा साहब लिखा करदे न, "वेरी नाइस, बहुत बहुत मुबारखां न रोहित सेठी जी तुसेंगी।" ते गणेश सदोत्रा साहब दा अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। ते मोहित वशिष्ठ साहब, मोहित वशिष्ठ साहब पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे जेह्ड़े न पेज दे इक मुक्ख स्तंभ न, जेह्ड़े इक सनेहा कार्यक्रम गी मता सारा शेयर करियै डुग्गर प्रदेश दे घर घर पजांदे न और आई दी शख्सियत दा सनेहा जेह्ड़ा उसी सार्थक बनांदे न। लिखा दे न, "नमस्कार रोहित बाई जी एंड संदीप बाई जी।" ते नमस्कार करा करदे न तुसें मोहित जी। नमस्कार जी। मोहित जी, तुंदा भी मता मता स्वागत सत्कार करदा है पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। आशीष वर्मा जी लिखा करदे न, "सेठी भैया जिंदाबाद।" ते मैं आखना कि सेठी भैया ते जिंदाबाद, जिंदाबाद गै न। अज्ज पूरा जम्मू जेह्ड़ा ऐ सेठी भैया दे नां दे कन्नै जेह्ड़ा ऐ गूंजा करदा ऐ कि रोहित सेठी जिंदाबाद। ते आशीष जी, मता मता स्वागत। लिखा करदे न, "ग्रेट पर्सनैलिटी, फुल सपोर्ट सेठी भैया, आने वाले एमएलए उधमपुर।" क्या बात है। ते मैं समझी सकना कि एह् शख्सियत जेह्ड़ी ऐ, एह् कोई राजनीतिक शख्सियत नहीं है। एह् इक ऐसी समाज सेवक शख्सियत है कि जिसने अपने आप गी जेह्ड़ा ऐ समाज सेवा दे कन्नै जोड़े दा, अपनी बोली दे कन्नै जोड़े दा, अपनी मिट्टी दे कन्नै जोड़े दा, मिट्टी दा कर्ज समझियै अज्ज कम्म करा करदे न, गौ रक्षा करा करदे न। ते आशीष जी, तुंदा आखना बहुत, मैं आखना कि मजबूत ऐ, बहुत अच्छा लग्गेआ, मता मता स्वागत। निखिल शर्मा साहब लिखा करदे, "रोहित भैया जी, तुंदा स्वागत ऐ।" ते निखिल जी दा भी मता मता स्वागत। बबली शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, लिखा करदियां न, "नाइस, तुंदा स्वागत करा करदियां न।" सौरभ पटियाला जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "यूथ आइकन रोहित सेठी, मता मता स्वागत सौरभ जी।" निखिल शर्मा जी लिखा करदे न, "सो प्राउड।" आशीष वर्मा जी लिखा करदे न, "ग्रेट लीडर।" मोहित वशिष्ठ जी, "रोहित सेठी जिंदाबाद।" मीनाक्षी शर्मा जी स्वागत करा करदियां न तुंदा। निखिल शर्मा जी दे मते सारे कमेंट आवा करदे न, लिखा करदे न, "परतियै जिंदाबाद, जिंदाबाद" करा करदे न। श्याम लाल जी, श्याम लाल जी डुग्गर प्रदेश दे इक बेहतरीन कलाकार, जिनें मां बोली डोगरी दा मता सारा कम्म कीते दा ऐ और साढ़े इस कार्यक्रम गी अखनूर थमां दा दिक्खा करदे न। और मैं तुसेंगी सनाई देआं कि एह् इक बेहतरीन डोगरी राइटर न, जिनें मते सारे गीत लिखे दे न, लेख लिखे दे न, कवितां लिखी दियां न। और अज्ज बेहतरीन नांऽ जेह्ड़ा ऐ इ'नें डुग्गर प्रदेश दे बिच मां बोली डोगरी दे करी जेह्ड़ा ऐ कमाए दा ऐ। लिखा करदे न, "वेरी नाइस प्रोग्राम, मता मता स्वागत करा करदे न तुंदा।" ते श्याम लाल जी, मता मता स्वागत ऐ तुंदा। निखिल शर्मा जी दा परतियै कमेंट आया, "Such a great personality of Udhampur, always help needy people." लिखा करदे न कि हर इक जरूरतमंद इंसान दी आवाज न रोहित सेठी जी। ते मता मता स्वागत। सोनू बड़ियाल जी लिखा करदे न, "क्रिएट your अवतार", ते उ'नें सेठी जी दे उप्पर गै जेह्ड़ा ऐ इसलै फोकस कीता ऐ और दस्सेआ ऐ कि सेठी जी दा बचपन दे बिच सेठी नांऽ कि'यां पेआ। ते मता मता स्वागत। केवल कृष्ण केवल जी लिखा करदे न, "जय माता दी रोहित सेठी जी।" मता मता स्वागत केवल जी। सोहन लाल जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और मैं तुसें सनाई दियां कि मेरे बड्डे भ्रा सोहन लाल जी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक सनेहा कार्यक्रम गी बहुत ज्यादा सपोर्ट करदे न और अपने शेयर दे माध्यम दे कन्नै डुग्गर प्रदेश दे घर घर पजांदे न और इक बड़ी बड्डी शख्सियत दे पतिदेव न। और इंदी पत्नी जी दा नांऽ ऐ, जेह्ड़ियां कि इसलै साढ़ी टिकरी कॉन्स्टिट्यूएंसी दियां डीडीसी न, डीडीसी काउंसलर आशु शर्मा जी दे पतिदेव सोहन लाल जी लिखा करदे न, "मती मती मुबारखां रोहित सेठी जी।" ते तुसें मुबारख देआ करदे न। ते मैं बड्डे भ्रा सोहन लाल जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। राधे पराशर साहब लिखा करदे न, "रोहित सेठी जी बहुत अच्छा काम कर रहे हैं, वेल डन।" ते तुंदा स्वागत करा करदे न। उपाध्याय विनोद जी लिखा करदे न, "जय माता दी।" जय माता दी उपाध्याय जी। अजय शर्मा प्रीत जी लिखा करदे न, "हमारे उधमपुर की शान रोहित सेठी जी।" मता मता स्वागत। और मैं तुसें सनाई दियां कि अजय शर्मा प्रीत होर डुग्गर प्रदेश दे इक बेहतरीन कलाकार न, जिनें मां बोली डोगरी दा मता सारा मान बधाए दा ऐ और केई नाटक जेह्ड़े न, इ'नें डोगरी दे बिच करियै मां बोली डोगरी गी अज्ज देश व्यापी के विश्व व्यापी बनाने दे बिच अपना सैह्योग दित्ते दा ऐ। मता मता सैह्योग अजय जी। सुमित खजूरिया साहब, सुमित खजूरिया साहब पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे जेह्ड़े चेयरमैन न, और मैं तुसें सनाई दियां कि एह् कार्यक्रम उंदी गै बदौलत चलदा ऐ और घर घर पुजदा ऐ। लिखा करदे न, "मोस्ट welcome Rohit जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, जय डुग्गर, जय भारत, जय मां माता दी।" ते मैं बड्डे भ्रा सुमित खजूरिया जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। सुरेश शर्मा जी, कटरा वैष्णो देवी थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और मैं सनाई देआं कि बेहतरीन तुंदे आह्ला लेखा गै समाज सेवक न और इसलै कटरा दे बिच एह् बी तुंदे आह्ला लेखा दिन रात समाज सेवा दे बिच लग्गियै इक अपना कर्तव्य नभा करदे न। लिखा करदे न, "जय गौ माता।" मता मता स्वागत रोहित सेठी जी दा करा करदे न। राजकुमार जी, मेरे बड्डे भ्रा, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे स्तंभ, लिखा करदे न, "वेरी नाइस संदीप ji, Rohit Sethi ji, great personality of Udhampur and गौ रक्षक।" कि गौ रक्षक सारे कोला बड्डा कार्य, एह्दे लेई तुसें गी जेह्ड़ी ऐ मुबारक बी देआ करदे न और शाबाश बी देआ करदे न मेरे बड्डे भ्रा राजकुमार जी। मता मता स्वागत राजकुमार जी। सुदेश सुल्तानपुरी साहब, सुदेश सुल्तानपुरी साहब दी केह् मिसाल देआं, तुंदे आह्ला लेखा गै इक समाज सेवक जिनें मां बोली डोगरी दे लेई अनस्हाब कम्म कीते दा ऐ। अज्ज इंदी बदौलत मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ ओह् विश्व दे बिच जेह्ड़ी ऐ पूरे विश्व दे बिच इ'नें घर घर पजाने दे बिच अपना पूरा सैह्योग दित्ते दा ऐ। इंदा कीते दा नाटक जेह्ड़ा ऐ बाबा जित्तो अज्ज पूरे विश्व दे बिच प्रसिद्धि हासिल करा करदा ऐ। ते लिखा करदे न, "रोहित सेठी जी दी समाज सेवा गी सल्यूट ऐ। केईं बारी इ'नेंगी बाकायदगी तौर उप्पर मैसेज करने पर जे माल मवेशी दी गड्डी उधमपुर पासै निकली तां तौले गै अपने साथियें ते पुलिस दे कन्नै उस गड्डी गी नाके पर पकड़ने गी कामयाब रेह् ते मवेशियें दी जान बचाने च कामयाब रेह्।" ते पूरे तरीके दे कन्नै बड्डे भ्रा सुदेश सुल्तानपुरी साहब ने तुंदी कीते दे कार्य दा व्याख्यान कीता ऐ। ते मैं मता मता स्वागत सत्कार करना बड्डे भ्रा सुदेश सुल्तानपुरी साहब दा। संजय कुमार संजय साहब, एक्स सरपंच, हरतियान ग्रां दे सरपंच न और एह् बी समाज सेवक न और मता सारा कार्य अपने इलाके दे विच करा करदे न। लिखा करदे न, "सेठी जी राम राम जी।" और राम राम आखा करदे न, मता मता स्वागत ऐ संजय जी। राकेश कुमार जी लिखा करदे न, "जय माता दी।" जय माता दी। एह् इंजीनियर राहुल सलन साहब। ब्रदर। क्या बात ऐ। ते तुंदे भाई साहब न इंजीनियर राहुल सलन साहब, लिखा करदे न, "प्राउड ऑफ बिग ब्रदर।" लिखा करदे न कि असेंगी गर्व ऐ अपने बड्डे भ्रा दे उप्पर। ते मता मता स्वागत ऐ इंजीनियर साहब तुंदा। शेख फयाज साहब, शेख फयाज साहब डुग्गर प्रदेश दी इक बेहतरीन हस्ती, बेहतरीन कवि, कि अज्ज इ'नें अपनी कविताएं दे राहें दे कन्नै बी मता सारा जेह्ड़ा ऐ नांऽ, मता सारा मां बोली डोगरी दा मान बधाए दा और केईं सारी समाज सेवा जेह्ड़ी ऐ ओह् डुग्गर प्रदेश दे बिच देआ करदे न। ते लिखा करदे न, "गवें गी जिस हाल च गड्डियें च में दिक्खना, मेरी रूह कंबी जंदी ऐ। बेजुबान कन्नै इन्ना जुल्म नेईं होना चाहिदा। बड़ा शैल कम्म करा करदे न सेठी होर। में रब्ब अग्गें दुआ करना कि इ'नेंगी होर हिम्मत बख्शै परमात्मा, ते बेजुबानें कन्नै जुल्म करने आह्लें गी अल्लाह अकल बख्शै, रैह्म बख्शै।" संदीप जी, बहुत अच्छा कम्म। लिखा करदे न कि परमात्मा जेह्ड़ा ऐ उ'नेंगी अकल देऐ कि जेह्ड़ा इन्ना गंदा कम्म करदे न और ओह् सिद्धे रस्ते दे उप्पर आई जान। ते रूह कंबी जंदी ऐ जिसलै अस इन्ना गंदा कम्म होंदा दिक्खने आं। और शाबाश दिन्ने आं रोहित सेठी जी गी कि जेह्ड़े इसलै गौ रक्षा करियै इक बेहतरीन कम्म करा करदे न। ते शेख फयाज साहब, मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। अरुण शर्मा जी लिखा करदे न, "Really proud of you brother, गौ माता का आशीर्वाद आप पर सदा बना रहे।" ते एह् बड्डे भ्राऽ अरुण शर्मा जी लिखा करदे न, मता मता स्वागत। धर्मवीर सिंह जी लिखा करदे न, "जय माता दी।" सुरेश शर्मा जी लिखा करदे न, "प्राउड ऑफ यू रोहित सेठी जी।" ते रोहित जी, मते सारे कमेंट न जेह्ड़े कि जेकर अस पढ़दे रेह् ते साढ़ा जेह्ड़ा ऐ अज्जै दा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ ओह् रेही जाना, क्योंकि अस चाह्न्ने आं कि रोहित सेठी हुंदे कन्नै अस गल्ल कत्थ करचै, उंदा बचपन थमां लेइयै ते अज्ज तक दा जेह्ड़ा ऐ अस पूरा संघर्ष खंगालने दी कोशिश करचै। रोहित जी, तुसें दिक्खेआ कि किन्ने लोक अज्ज तुंदे कायल होई चुके दे न तुंदे इस कार्य दे, और प्रभावित होए दे न तुंदे कीते दे कार्य थमां दा। और जम्मू थमां दा अज्ज तुस दिक्खा दे कि मते सारे लोक तुंदे इस कार्य दी प्रशंसा करा करदे न। ओह्दे बाद अखनूर थमां दा कमेंट आवा करदे न, जेह्दे बिच बनी बसोहली थमां दा कमेंट आए दे न असेंगी, कठुआ थमां दा कमेंट। एह् बक्ख-बक्ख इलाकें दे बिच इक नांऽ जेह्ड़ा ऐ रोहित सेठी जी दा अज्ज पुज्जे दा ऐ। ओह्दी बदौलत गै अज्ज इक ऐसा कार्य करने दे बिच अज्ज तुस जेह्ड़े ओ सफल होआ करदे ओ, क्योंकि एह् प्रभाव ऐ, लोकें दा सैह्योग बी मिलदा ऐ, आशीर्वाद बी मिलदा ऐ, ते एह्दे लेई अस तुसेंगी मुबारक दिन्ने आं। रोहित जी, हून गल्ल आई जंदी ऐ तुंदे बचपने दे उप्पर कि रोहित सेठी अज्ज इक अस दिक्खने आं कि केईं किरदार नभाइयै अपने आप गी सिद्ध करा करदे न। बचपन कैसा हा रोहित सेठी जी दा? क्या अज्ज अस दिक्खने आं कि रोहित सेठी बड़े थाह्रें दे उप्पर असेंगी शांत लभदे न और जिसलै गौ रक्षा करनी होंदी ते उसलै तीव्र होई जंदे, उंदे अंदर इक ज्वाला जेह्ड़ी ऐ ओह् भड़की जंदी। ते बचपन दे बिच रोहित सेठी कैसे हे? शरारती हे, तीव्र हे जां शांत हे? रोहित जी। बचपन च में काफी ज्यादा शरारती हा। बड़ी ज्यादा मार, बड़ी जिन्नी मार में खाद्धी दी अपने फादर साहब कशा, इन्नी कुसै नहीं खाद्धी ऐ। कदें कुसै दे घर कोई धाम शाम होनी, ब्याह होना ते असें बगैर सद्दे जाना उठी। अस थोड़ी पता कि कार्ड दित्ते दा नेईं दित्ते दा। ते बड़े बारी फादर साहब ने कच्ची कोठियां होंदियां, थम्मे कन्नै बन्नियै दे त्रांबड़ चलनी। क्या बात बड़ी मार खाद्धी, इन्नी मार खाद्धी कोई आखने दी गल्ल नहीं। लेकिन जिसलै आहिस्ता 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 थोह्ड़े बड्डे होए ते पता लग्गेआ कि समाज कि'यां चलना, कि'यां जाना। ओह् ते इ'यै समझांदे कि यार कुसै दे घर कार्ड निं आए दा, साद्दा ही निं आए दा, ते अस कि'यां जाचै इं'दे घर? और तूं क्यों गेआ साढ़े घर? ते बच्चे किट्ठे होना, जि'यां दोस्त किट्ठे होइयै तिन्न चार, आखना, "चलो यार, अस धाम खाई आने आं, अज्ज उत्थै ओह्का स्टाल लग्गे दे।" असें आखना, "चलो चलने आं।" फ्ही जिसलै घर जाना रातीं बेल्लै बापस, ते फ्ही बस इ'यै कि हून त्रांबड़ किन्नी पौनी ऐ, तूते दी चलदी होंदी। क्या बात है, क्या बात है। ते मैं सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि एह् अक्खर बड़े मजबूत न। त्रांबड़ डोगरी दा इक ऐसा अक्खर कि जेह्ड़ा खासकर ग्राएं दे बिच अज्ज बी बोल्ली दे बिच बड़ा ज्यादा प्रसिद्ध ऐ त्रांबड़। लेकिन शैह्रें दे बिच रौंह्दे न, कल्लर एरिये दे बिच रोहित सेठी जी। एह् मिट्टी दा प्रभाव ऐ कि उ'नें दस्सेआ कि त्रांबड़ी दे कन्नै मार पौंदी ही और ओह् शुष्क त्रांबड़ जेह्ड़ी जिसलै असेंगी चलदी ही ते ओह् मार गै ऐ जेह्ड़ी अज्ज जज्बा बनियै लोक हित दे बिच कम्म करा करदी ऐ। ते रोहित जी ने सनाया कि बचपन दे बिच इक शरारती किरदार रेहा रोहित सेठी जी दा। रोहित जी, इस किरदार दे कन्नै कन्नै गै असें इक किरदार तुं'दा होर दिक्खे दा ऐ, ओह् ऐ कलाकारी। पिछले दिनें जिसलै नवरात्रे चला करदे हे ना, ते साढ़ी इक लम्मी सीरीज चली जेह्दे बिच असें रामलीला जेह्ड़ा नाटक ऐ, और ओह् नाटक निं ऐ, ओह् सत्य घटना दे उप्पर आधारित इक नाटक ऐ जेह्ड़ा प्यार भाव ते सद्भाव सखांदा ऐ, भाईचारा सखांदा ऐ, ते जेह्दे बिच रिश्तें दा मुल्ल ऐ कि रिश्तें दी केह् अहमियत होंदी, मर्यादा किस तरीके दी होंदी, बड्डे भ्राऽ दे प्रति प्यार, बड्डे भ्राऽ दे प्रति इज्जत, ओह्दे कन्नै गै असेंगी किस तरीके दे कन्नै अपना जेह्ड़ा ऐ, अपना कर्तव्य नभाना चाहिदा। पिता ने आखेआ ते असें मन्नेआ, ओह्दे उप्पर आधारित असें कार्यक्रम कीते और केईं शख्सियतें आनियै अपने जीवन दा संघर्ष ओह्दे बिच रक्खेआ। ते असें दिक्खेआ कि रोहित सेठी जी ने बी रामलीला नाटक दे बिच मता सारा कम्म कीते दा, क्योंकि एह् साढ़ी संस्कृति ऐ और अस चाह्न्ने आं कि एह् संस्कृति अगड़ी बी चलनी चाहिदी, साढ़े बच्चे दिक्खनी चाहिदी। रोहित सेठी जी ने रामलीला नाटक दे बिच कदूं थमां दा भाग लैने दा जेह्ड़ा ऐ, ओह् शुरुआत कीती दी ऐ? रोहित जी। संदीप जी, जिसलै में कोई 11 साल दा हा ते रामलीला साढ़े कल्लर एरिया च होंदी ही, ओह् बड़ी मशहूर होंदी ही। मतलब, शैह्र दे लोक कम से कम बी कोई 1000 बंदा दिक्खने गल्ला रोज आंदा हा उसी। क्या बात है। और जेह्ड़ा में रामलीला च रोल कीते दा, ओह् इक पैह्ला नंबर में करदा होंदा हा कि उस बेल्लै दाढ़ी मुच्छ निं ही। क्या? उसलै करदा हा में सूरनखा दा। क्या बात है। सूरनखा दा कीता, कोई 3-4 साल पार्ट कीता, ओह्दे बाद मेरा मन निं मन्नेआ, में आखेआ में जनानी दा पार्ट निं करना हून, क्या? कोई मर्दै दा देओ। फ्ही उ'नें मिगी पार्ट देई ओड़ेआ सुग्रीव दा, 4-5 साल ओह् कीता। ओह्दे बाद जिसलै थोह्ड़ा मुट्टा होई गेआ थोह्ड़ा, ते उ'नें आखेआ हून तूं रावण बन। फ्ही रावण दा रोल कीता, कोई 4-5 साल रावण दा रोल कीता में। ते ओह्दे बाद आहिस्ता आहिस्ता केह् होएआ कि समां बदलदा गेआ कि रामलीला थोह्ड़ियां सारियां बंद होना स्टार्ट होइयां। हून ते टोटली गै बंद होई गेइयां अजकल। ग्रां च बी चलदा ऐ मेरे ख्याल कन्नै। कोई ऐसी एरिया ऐ जि'यां में दिक्खेआ कि इत्थै रैंबल एरिया चलदी ऐ, रियासी चलदी ऐ, उत्थै होंदी ऐ, बाकी इत्थै बंद होई। रोहित जी, एह् जेह्ड़ी गल्ल कीती तुसें कि बंद होई, तुस ते इक कलाकार ओ जि'नें बेहतरीन रामलीला कीती दी ऐ, और रामलीला इक ऐसा मंच हा जेह्ड़ा ग्रां दे बिच सजदा हा और उत्थै गै कलाकार त्यार होंदे हे और किन्ना मौका मिलदा हा कलाकारें गी अपने आप गी साबित करने दा। तुस केह् आखना चांह्दे ओ कि जेह्ड़ियां रामलीलां बंद होई दियां, लोकें गी केह् सनेहा देना चांह्दे ओ? मेरा सनेहा ऐ कि एह् रामलीला बंद निं होनी चाहिदी। एह्दे कन्नै केह् होंदा कि साढ़े ग्रां च इक कट्ठे होने दा मौका मिलदा। क्या बात। शामीं कट्ठे होना, फ्ही त्यार बी आपे होना, मुच्छां बी आपे लानियां, बाल, फ्ही ड्रैस बी पानी। केह् होंदा कि सारा म्हौल किट्ठा होंदा ते म्हल्ले च इक यूनिटी बनदी ऐ एह्दे कन्नै, क्या बात। मेरे स्हाब कन्नै। लेकिन अज्ज दी डेट च ओह् टोटली बंद होई गेआ। कोई कुसै दी नौकरी लग्गी, कोई उद्धर प्राइवेट जॉब करा दा, कोई रातीं निं आई सकदा। अजकल लोक टाइम कड्ढना गै बंद करी गे मेरे स्हाब कन्नै। रोहित जी, गल्ल एह् ऐ कि असें दिक्खे दा ओह् समां, रामलीला दा समां असें दिक्खे दा कि कम से कम चार-चार ग्रां दे, अट्ठ-अट्ठ ग्रां दे लोक किट्ठे बेहियै रामलीला दिखदे होंदे हे और अट्ठें ग्राएं दा किन्ना प्यार आपूं च बनी जंदा हा और अट्ठें ग्राएं दे लोकें गी जेह्ड़े हे, हर इक इंसान जेह्ड़ा हा, ओह्दे कन्नै जान पन्छान बधी जंदी ही। अज्ज अस दिक्खने कि ओह् बंद होई गेआ, अपना परिवार, अपने बच्चे, अपने परिवार तक्कर गै अस सीमित होइयै रेही गे। ते ऐसा नहीं होना चाहिदा। तुसें बेहतरीन सनेहा दित्ता ऐ कि एह् रामलीला प्यार बधाने दा, समाजिक असेंगी इक चेतना दिंदा ऐ कि असें समाजिक होना चाहिदा ऐ, इक दूए दे प्रति साढ़ा केह् कर्तव्य ऐ, ओह् असेंगी सखांदी ऐ रामलीला। ते अस अपील करदे रेह् आं पिछले कार्यक्रमें दे बिच कि औने आह्ले नवरात्रें दे बिच जेह्ड़े न, ओह् सारे मंच जेह्ड़े बंद होए दे न, ओह् खु'ल्लने चाहिदे न और असें अपना कर्तव्य ओह्दे च जरूर नभाना चाहिदा, उ'नें मंचें गी जरूर खोह्लना चाहिदा। ते रोहित जी, अगर कोई रावण दा असें तुं'दा किरदार दिक्खेआ, पिछले बारी, मिगी लगदा कि इस साल नहीं, लेकिन पिछले साल तुसें कोई रावण दा रोल कीता मंच दे उप्पर, और असें तुं'दे मोबाइल दा जेह्ड़ा सोशल मीडिया अकाउंट ऐ, ओह्दे उप्पर उसी दिक्खने दा मौका मिले दा। अगर कोई डायलाग रावण दा याद होऐ, जरूर साढ़े दर्शकें गी सनाओ। डायलाग ते अ'ऊं सनाई ओड़गा, लेकिन फ्ही आवाज उ'ऐ कड्ढनी जां थोह्ड़ी नार्मल कड्ढनी? में आखना कि मंच जेह्ड़ा ऐ, सब तो बड्डी चीज एह् ऐ कि पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर अस गल्ल गी बड़ा खु'ल्लियै करने आं और कोशिश करने आं कि जेह्ड़ा बी संघर्ष अस बंदे दा खंगालचै, अज्ज दी शख्सियत दा खंगालचै, उसी पूरे तरीके दे कन्नै खंगालचै। और रावण दी आवाज इक बुलंद आवाज ऐ। किस तरीके दे कन्नै तुस अपना डायलाग मंच दे उप्पर बोलदे, जरूर साढ़े दर्शकें गी सनाओ। रावण दा पैह्ले इक नंबर केह् होंदा हा? गड़ाका होंदा हा। क्या बात है। जिसलै रावण दा आना, जिसलै एंट्री होंदी ही, ओह्दा गड़ाका होंदा हा पैह्ला नंबर। जी। हून तुस मिगी आखा दे, फोर्स करा दे सनाने गल्ला, चलो में सनाई ओड़ना। जी। हून एह् निं ऐ कि मेरे जेह्ड़े बंदे दिक्खा दे, मौजू लैन किस स्हाब दा। क्या बात है, क्या बात है। लंका, लंका का हूं मैं राजा, रावण है नाम मेरा। शिव धनुष को उठाना मामूली है काम मेरा। मैंने भुजाओं के बल से कैलाश को उठाया, ऊपर से बैठे शंभू, उनको भी बल दिखाया। क्या बात है। नौ शीश काटे, 10 मां बलि चढ़ाया, शिव जी की भक्ति कर, ये वरदान मैंने पाया। क्या बात है। कर लेंगे ये शौक रे, हर एक काम को, तो कौन जानेगा दुनिया में रावण के नाम को। क्या बात है, क्या बात है। रोहित जी, क्या किरदार रावण दा, क्या बुलंद आवाज रावण दी। मैं आखगा कि पूरा अरविंद द्विवेदी जी दा जेह्ड़ा ऐ, तुसें असेंगी अपने किरदार दे बिच उंदा इक पूरा कीते दा पात्र जेह्ड़ा ओह् दर्शाया ऐ कि जिस तरीके दे कन्नै रामानंद सागर कृत जेह्ड़ी रामायण ही, जेह्ड़ी असेंगी दूरदर्शन दे उप्पर दिक्खने गी मिली, ओह्दे बिच अरविंद द्विवेदी साहब ने जेह्ड़ा कम्म कीते दा ऐ। अज्ज अरविंद द्विवेदी साहब जेह्ड़े न, ओह् स्वर्ग सिधारी दे, लेकिन अज्ज बी उंदी जेह्ड़ी बुलंद आवाज ही, ओह् गूंजदी ही। लेकिन पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें जिसलै रोहित सलन, रोहित सेठी जी ने रावण दे उप्पर आधारित डायलाग बोलेआ, मैं आखगा कि सारे दर्शक जेह्ड़े न, कमेंट दे माध्यम दे कन्नै जरूर दस्सेओ कि क्या मजा आया। मैं आखगा कि अज्ज पूरा स्टूडियो जेह्ड़ा ऐ साढ़ा, ओह् कंबी उट्ठे दा ऐ। मजा आई गेआ। बहुत बहुत मुबारक, बहुत बहुत सत्कार करने आं तुंदा कि इस्सै तरीके दे कन्नै रामलीला दे कन्नै जुड़ियै बी तुस जेह्ड़ा ऐ अपनी संस्कृति गी अग्गें बधा करदे ओ। ओह् पुरानी संस्कृति जेह्ड़ी कि साढ़े बजुर्गें दी दित्ती दी संस्कृति ऐ। ते रोहित जी, मता सारा समां होई गेआ ते मैं दिक्खा करना ऐ, क्योंकि जिसलै तुंदे कन्नै गल्ल होई, तुसें आखेआ कि थोह्ड़ा जेहा समां गै लाएओ, क्योंकि तुस बड़े व्यस्त ओ और मिगी लगदा ऐ कि शायद कुतै ना कुतै दा ऐसा फोन आई जाना तुसें गी कि जित्थै तुसें अपनी समाज सेवा देने गितै निकली जाना। बड़ियां घट्ट रातां जेह्ड़ियां न रोहित सेठी जी गी घर सौने गितै मिलदियां न। बहुत घट्ट रातां ऐसियां होंदियां न, जिसलै बी कोई गलत कम्म होंदा ऐ ते ओह् राती दे न्हेरे दे बिच होंदा ऐ, कि राती दे न्हेरे दे बिच गौ रक्षा करने गितै रोहित सेठी जी जेह्ड़े न, ओह् हर बेल्लै निकली जंदे न। और दमदार आवाज, बुलंद आवाज, शेर आवाज रोहित सेठी जी दी अज्ज तुसें जेह्ड़ी ऐ, ओह् पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें सुनी। और रोहित जी, मां बोली डोगरी, क्योंकि साढ़ा कार्यक्रम ऐ आधारित मां बोली डोगरी दे, तुस इक बेहतरीन डोगरी बोलदे ओ। असें दिक्खेआ कि तुसें जेह्ड़ी साढ़े कन्नै गल्ल कत्थ कीती ऐ, और मते बारी जिसलै अस तुंदे कन्नै गल्ल कत्थ करने आं, ते तुस डोगरी बड़ी बेहतरीन बोलदे ओ। इस डोगरी दा जेह्ड़ा बोलने दा तरीका ऐ, एह् तुसें कुत्थुआं दा सिक्खेआ? जरूर साढ़े दर्शकें गी सनाओ। डोगरी जेह्ड़ी सिक्खी ऐ, एह् मां बब्ब कशा सिक्खी ऐ। साढ़े घर सारे डोगरी बोलदे, दादी साढ़ी डोगरी बोलदी होंदी, बुआ साढ़ी डोगरी। ते साढ़ा ओह् चलदा ही निं हा सिस्टम कोई इंग्लिश आह्ला, ते हून डोगरी आटोमेटिकली उत्थां सिक्खनी असें। क्या बात। ते जेह्ड़ी डोगरी बोलदे ओह् शैल अच्छी खु'ल्लियै बोलदे। हून कुछ मेरे दोस्त जम्मू दे बी हैन जेह्ड़े इस इंटरव्यू गी दिक्खा दे न। जिसलै में उं'दे कन्नै गल्लबात करदा कोई डोगरी च, मिगी आखदे, "तूं बड़ा ग्राईं ऐ, ढिल्ड ग्राईं ऐ।" महां, "कोई गल्ल निं, एह् साढ़ी डोगरी साढ़ी मां ऐ, डोगरी साढ़ी भाशा ऐ। अज्ज नेईं कल तुसें पता लग्गी जाना।" लेकिन अज्ज लोकें गी पता लग्गा डोगरी केह् ऐ। केईं लोक में दिक्खे जम्मू दे, उ'नें बोलना ही निं आंदा, डोगरी कोई बोलदा तां समझ निं आंदी। और केईं में कम से कम बी कोई जेह्ड़े मेरे क्लासमेट हे, में तुसें सनाया ना कि में ट्रेनिंग करदा होंदा हा। जी। कश्मीर दे लोक बी ऐ हे, जम्मू दे बी ऐ हे, में उ'नेंगी डोगरी सखाई। में आखेआ, "इस तरह बोलदे डोगरी।" क्या बात है रोहित जी, इक बेहतरीन डोगरा सपुत्र, माता पिता दे आशीर्वाद दा सदुपयोग करा करदे रोहित सलन जी दे कन्नै अज्ज असें गल्ल कत्थ कीती, बड़ा मजा आया। रोहित जी, हून दो सवाल तुंदे कन्नै होर असें करने न ते ओह्दे बाद अपने दर्शकें कोला इजाजत लैनी ऐ। मन ते निं करा करदा कि अस इस कार्यक्रम गी खत्म करचै, अज्ज समाचै। अस चाह् करने कि लगातार निरंतर इ'यां गै सारी रात अस गल्ल करदे रौह्चै, किश तुंदे कोला दा होर डायलाग सुनचै, कुछ तुंदियां समाज सेवा दियां क्हानियां सुनचै, कुछ गौ रक्षा दे प्रति तुंदा जज्बा सुनचै। ते लेकिन समें दी जेह्ड़ी ऐ कीमत जेह्ड़ी ऐ, ओह् इसलै असेंगी मजबूर करा करदी कि कार्यक्रम हून इसलै असें खत्म करना ऐ। ते आखिरी आह्ले दो सवाल जेह्ड़े न, ओह् रोहित सेठी, रोहित सैलम जी दे कन्नै, कि रोहित सैलम जी कोला असें पुच्छेआ कि डोगरी उ'नें अपने माता पिता कोला सिक्खी, मां प्यो कोला दा डोगरी सिक्खी, बेहतरीन डोगरी सिक्खी, जेह्दे कन्नै गै समाज सेवा दे प्रति उं'दा जज्बा बधेआ। क्योंकि जिसलै अपनी संस्कृति दे कन्नै अस जुड़े दे होचै ना, अपनी बोली दे कन्नै जुड़े दे होचै ना, ते साढ़ा जज्बा जेह्ड़ा ऐ, ओह् उच्चा होंदा ऐ। ते रोहित सेठी जी जेह्ड़ी बेहतरीन डोगरी बोलदे न, ओह् डोगरी दे प्रति डुग्गर प्रदेश गी केह् सनेहा देना चांह्दे न। अज्ज अस दिक्खने आं कि मते सारे लोक अपने बच्चें गी डोगरी कशा दा छिंडै रखदे न। ओह् आखदे न, जेकर उं'दा बच्चा कोई डोगरी बोलदा ना, कोई ना, में आखगा कि इ'यां दो गै अक्खर डोगरी दे बोलग उं'दा बच्चा, ते ओह् बच्चे गी पैह्लें गै रोकी ओड़दे कि तूं की एह् डोगरी बोला करना। तुस ऐसे लोकें गी केह् सनेहा देना चांह्दे ओ? क्योंकि तुस इक बेहतरीन डोगरा सपुत्तर ओ, जि'नें मां बोली डोगरी गी सर्वोपरि रक्खे दा। केह् सनेहा तुस सारे डोगरें गी देना चांह्दे ओ? मेरा सनेहा एह् ऐ कि जेह्ड़े मां बब्ब इस इंटरव्यू गी दिक्खा दे, अपने बच्चे गी डोगरी सिखाओ। डोगरी साढ़ी मातृभाशा ऐ, इसी भुल्लना निं ऐ। अज्ज दी डेट च में दिक्खना, साढ़े घर बी एह् चीज चलदी, लेकिन अस अपने बच्चे गी सखाने नेईं। जि'यां मेरी धर्म पत्नी ऐ, में गल्ल करदी ओह्, में उ'नें समझाना कि नेईं, अगर बच्चा बोला दा डोगरी, इसी सिखाओ। क्या बात। कल गी एह् निं होऐ कि सारी डोगरी खत्म होई जा, सारा, मतलब कि जिन्ना समाज बिच डोगरी कोई लोक बोलदे न, सब खत्म होई जाना आहिस्ता आहिस्ता। जि'यां तुसें दिक्खेआ कि रामलीला बंद होई गेइयां। जी। इ'यां गै आहिस्ता आहिस्ता एह् डोगरी जेह्ड़ी भाशा ऐ, बिल्कुल बंद होई जानी। असें अपने घर बिच एह् डोगरी बोल्ली जेह्ड़ी ऐ, करनी चाहिदी। बच्चें कन्नै डोगरी बिच बी गल्ल करो, इंग्लिश बिच बी गल्ल करो, हिंदी बिच बी गल्ल करो, लेकिन बच्चें गी एह् पता होना चाहिदा कि साढ़ी डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् इक मातृभाशा ऐ, एह् असें बोलनी गै बोलनी, और उ'नेंगी पूरा पता होना चाहिदा कि डोगरी कि'यां बोलनी। क्या बात है, क्या बात है। एह् नेहा सनेहा इक डोगरा सपुत्तर गै देई सकदा ऐ कि मां बोली डोगरी साढ़ी पंछान ऐ, साढ़ा मान ऐ, साढ़ा सम्मान ऐ, साढ़ा स्वाभिमान ऐ। अगर अस अपना स्वाभिमान जिंदा रखना चाह्न्ने आं ते असेंगी मां बोली डोगरी दे कन्नै जुड़ना गै लोड़चदा ऐ। ते रोहित जी, बेहतरीन तुसें सनेहा दित्ता ऐ, क्योंकि जिन्नियां मर्जी भाशां सिक्खो। अज्ज रोहित सेठी जी जेह्ड़े न, पंजाबी बी बोली सकदे, अज्ज रोहित सेठी जी इंग्लिश बी बोली सकदे न, हिंदी ते साढ़ी राष्ट्रभाशा ऐ, ओह् ते साढ़े लेई सम्मान ऐ, ते हिंदी बी बेहतरीन बोलदे न, लेकिन जिसलै सर्वोपरि रक्खने दी गल्ल औंदी ऐ ते ओह् मां बोली डोगरी गी जेह्ड़ा ऐ सर्वोपरि रक्खियै सम्मान दिंदे न। अज्ज इं'दे परिवार दे बिच में इं'दे पिता जी दे बारे च अगर गल्ल करां ते इं'दे पिता जी इक ऐसे समाज सेवक हे जि'नें मां बोली डोगरी गी अपने खेतर दे बिच, अपने इलाके दे बिच, कि अपने शैह्‌रे दे बिच इन्ना ज्यादा तवज्जो दित्ती दी ही कि मते सारे लोकें दे कन्नै जिसलै ओह् गल्ल गै डोगरी दी करदे हे ना, ते सारे लोक बड़े प्रभावित होंदे हे। क्या उं'दे गै सपुत्तर रोहित सल्लन जी अज्ज साढ़े कन्नै गल्ल कत्थ करा करदे न। ते रोहित जी, बेहतरीन सनेहा दित्ता तुसें डोगरी दे प्रति। ते हून आखिरी सवाल रोहित सेठी जी दे कन्नै कि रोहित सेठी जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक सनेहा कार्यक्रम दे राहें अस कोशिश करने आं कि डुग्गर प्रदेश दियां ओह् हस्तियां जि'नें मां बोली डोगरी दी सेवा करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच कोई समाज सेवा देइयै, जि'यां तुस देआ करदे ओ, गौ रक्षा करियै जां बेटियें दी शादी दे बिच ओह्दी तुस सहायता करदे ओ, जां कोई हॉस्पिटल दे बिच, हस्पतालें दे बिच कोई मरीज, अस मते बारी दिक्खने आं, रोहित जी, गल्ल रेही दी ही, में चाहगा कि उसी गल्ल गी बी अस जेह्ड़ा बिच, रोहित सेठी होर मते बारी असें दिक्खेआ कि कुतै कोई किसे किस्म दा कोई एक्सीडेंट होई जंदा ते रोहित सेठी होर उत्थै बी सारें कोला पैह्ले पुज्जे दे न। हर बेल्लै असें दिक्खेआ कि कुतै कुसै गी खून दी जरूरत ऐ ते रोहित सेठी हुंदा उत्थै जेह्ड़ा ऐ असेंगी लब्भी जंदा ऐ कि रोहित सेठी नांऽ जेह्ड़ा सारें कोला अग्गें आई गेआ। ते ऐसी समाज सेवा देइयै जि'नें लोकें डुग्गर प्रदेश दे बिच अपना नांऽ, अपना कर्तव्य दित्ते दा होऐ, ओह् ऐसी शख्सियतें गी अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मंच दे उप्पर लेइयै औने आं। उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् अपने दर्शकें तक दा रक्खने दा प्रयास करने आं। तुसें गी साढ़ा एह् प्रयास, साढ़ी एह् पैह्ल कैसी लग्गी, रोहित जी? एह् जेह्ड़ी थुआढ़ी प्रयास ऐ और जेह्ड़ी एह् थुआढ़ी एह् पेज जेह्ड़ा तुसें बनाए दा, में तुसें मती मती मुबारखां दिन्ना। जेह्ड़ा एह् डोगरी इक जेह्ड़ा तुसें बनाए दा चैनल, एह्दे कन्नै इक घर घर जाइयै सनेहा जंदा इस चीज दा। और मेरे ख्याल कन्नै इसी कम से कम इस वीडियो गी जेह्ड़े दिक्खा दे लोक, ज्हारें स्हाबै लोक दिक्खी बैठे होने। जी। और कुछ गल्लां जेह्ड़ियां में डोगरी च बोलियां, तुसें बोलियां, उ'नेंगी अज्ज समझ निं आई होनी। होई सकदा ओह् अपनी मम्मी गी पुच्छन, माता होरें गी, दादी गी पुच्छन, "एह् केह्ड़ा एह् वर्ड यूज कीता ऐ ना?" उ'नेंगी पता लग्गना आहिस्ता आहिस्ता। बाकी तुसें में बड़ी बड़ी मुबारखां दिन्ना जेह्ड़ा तुसें एह् चैनल जेह्ड़ा पेज बनाए दा, इसी अग्गें इ'यां बधांदे र'वो और जेह्ड़े अच्छे लोक हैन समाज दे, उ'नें इत्थै बुलाओ और उं'दा इंटरव्यू लैओ। क्या बात है रोहित जी, अस मता मता धन्नवाद करने आं कि तुसें बेहतरीन अक्खर साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें रक्खे कि अस जेह्ड़ा कार्य करा करने आं, इक बेहतरीन कार्य करा करने आं। और अस बी एह् आशा दिलाने आं, अस बी एह् यकीन दिवाने आं अज्ज दी शख्सियत गी कि साढ़ा एह् जेह्ड़ा कार्य ऐ, निरंतर चलदा रौह्ग और कोशिश करगे कि डुग्गर प्रदेश दियां ओह् हस्तियां जिनें मां बोली डोगरी दी सेवा कीती दी होऐ जां समाज सेवा करियै अपना कर्तव्य नभाए दा होऐ, उं'दा संघर्ष जेह्ड़ा ऐ डुग्गर प्रदेश तक पजाने दे बिच अपनी भूमिका जेह्ड़ी ऐ उसी नभांदे रौह्गे। रोहित जी, किश बड़े गै प्रमुख लोकें दे कमेंट आए दे न ते में चाहगा कि उं'दा नांऽ जेह्ड़ा ऐ अस बोलियै और तुसेंगी सनाई देचै कि किस तरीके दे कन्नै तुं'दा स्वागत करा करदे न। इंजीनियर राहुल सलन जी परतियै लिखा करदे न, "जय हो हिंदू जागरण मंच", ते मता मता स्वागत। कुमार संजय साहब लिखा करदे न, "जय माता दी।" अमित बड़ियाल साहब लिखा करदे न, "जय माता दी।" मोहिंदर सिंह जी लिखा करदे न, "जय माता दी।" रोहित जी, संदीप जी तुं'दा स्वागत करा करदे न। सुरेश शर्मा जी लिखा करदे न, "गौ रक्षा करना हम सबका धर्म है, सबको रोहित जी के तरह होना चाहिए, तब गौ रक्षा हो सकती है।" ते बड़ा गै बेहतरीन कि इक इंसान किन्ना करी सकदा ऐ। रोहित सेठी जी ते करा करदे न, ओह् ते अपना कर्तव्य जेह्ड़ा, अपना फर्ज जेह्ड़ा ऐ, उसी नभा करदे न, दिन रात इक करा करदे न। लेकिन एह् जिम्मेवारी सारें दी ऐ, क्योंकि जननी सारें दी ऐ। में पैह्लें गै आखेआ हा कि मां गौ ने जेह्ड़ा ऐ, कदें कुसै कन्नै भेद निं कीता। उसने हर इक गी अपना आशीर्वाद, अपना दुद्ध जेह्ड़ा ऐ, ओह् पलाए दा। साढ़ा सारें दा कर्जा जेह्ड़ा ऐ, ओह् इसलै मां गौ दा कर्जा साढ़े सिरै दे उप्पर ऐ, उसी असें चुकाना लोड़चदा ऐ। शिव महादेव साहब लिखा करदे न, "रोहित सेठी जी, बोल्ड पर्सन।" ओह्दे बाद मोहिंदर जी बी परतियै कमेंट करा करदे न। काका राम जी, काका राम जी इक बड़े बड्डे समाज सेवक और साढ़े जिब इलाके दे गै बसनीक न। साढ़े चाचा जी न, लिखा करदे न, "जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।" रोहित जी, बड़ा बड़ा धन्यवाद। सबसे ज्यादा गौ रक्षा करने वाले उधमपुर से, कि सारे कोला ज्यादा बड्डा कम्म करा करदे हो तुस गौ रक्षा करियै, और बहुत ही अच्छा काम कर रहे हैं। मैं इनका बहुत बहुत धन्यवाद करता हूं, जो एक बहुत अच्छा काम कर रहे हैं। ते मता मता धन्यवाद काका राम जी, मेरे चाचा जी दा। दर्शन कुमार दर्शन जी लिखा करदे न, "जय माता की।" सुमित दुबे साहब, मेरे मित्र, मेरे सखा, मेरे भ्रा, लिखा करदे न, "सुपर, बहुत बढ़िया, जय माता दी।" अजय सिंह जी लिखा करदे न, "जय हो।" सुनील खजूरिया साहब लिखा करदे न, "सादगी और ईमानदारी की मिसाल है रोहित सेठी भैया जी।" ते क्या बेहतरीन, एह् ते अस पैह्लें गै आखी चुके दे हे कि ईमानदारी और सादगी जेह्ड़ी ऐ रोहित सेठी हुंदे बिच ऐ। एम के राजपूत साहब लिखा करदे न, "गुड।" अजय सिंह जी लिखा करदे न, "गुड।" एम के राजपूत साहब लिखा करदे न, "जय माता दी।" सुरेश पंडित जी लिखा करदे न, "जय श्री राम।" काका राम जी परतियै लिखा करदे न, "मैं अपने जिब ग्रां दे संदीप जी दा भी बहुत बहुत धन्यवाद करना, जिन्होंने डोगरी अपने पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी के जरिए डोगरी को बहुत बढ़ावा दिया है।" ते मैं आखना चाहगा कि मैं केह् बढ़ावा देई सकना, बढ़ावा ते एह् जेहियां शख्सियतां जेह्ड़ियां समाज सेवा और मां बोली डोगरी गी सम्मान देइयै देआ करदियां न, इंदी बदौलत गै अस गल्ल कत्थ करियै इक सनेहा कार्यक्रम गी कामयाब करा करने आं। मता मता धन्नवाद। इंजीनियर राहुल सलन साहब लिखा करदे न, "मजा आई गेआ।" आखा करदे न, "मजा आई गेआ अज्ज दी रावण दा रोल कीता ना, तां मजा आई गेआ। गल्ल कत्थ गी सुनियै।" ते मता मता धन्नवाद। ते अस चांहदे हे कि होर ज्यादा डायलाग रावण दे अज्ज गूंजदे, लेकिन समें दी किल्लत दी वजह दे कन्नै अस ज्यादा गल्ल नहीं करी सके। स्मृति शर्मा जी, मेरी भैन, और स्तंभ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी लिखा करदियां न कि शेर डोगरे। अज्ज जेह्ड़ी गल्ल कत्थ होआ करदी ऐ, इक डोगरे शेर दे कन्नै होआ करदी ऐ, ते तुंदा स्वागत करा करदियां न स्मृति शर्मा जी। ते टीना शर्मा जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां जेह्ड़ियां न, एह् मॉडरेटर न और लिखा करदियां न, "सुपर, बहुत बहुत बढ़िया, बड़ियां बड़ियां मुबारकां।" ते मैं जिंदे कमेंट नेईं पढ़ी सकेआ क्योंकि समें दा अभाव ऐ, उंदे कोला दा माफी चाहगा। ते अस ते चांहदे हे कि एह् कार्यक्रम इस्सै तरीके दे कन्नै चलै, लेकिन परतियै कुसै दिन अस फ्ही खेचल करागे तुंदे कोला दा और होर ज्यादा सवाल तुंदे कन्नै करगे। लेकिन अज्ज दे इस कार्यक्रम दे विच हून अस इजाजत लैने आं सारे अपने दर्शकें कोला दा, और अगले कार्यक्रम भाग 62 दे विच, इक सनेहा दे विच कुसै होर शख्सियत, कुसै होर हस्ती दे कन्नै तुंदी मुलाकात करागे, उंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम जेह्ड़ा तुंदे कन्नै सांझा करगे। ओल्ले तक दा मिगी संदीप खजूरिया गी और समाज सेवक, गौ रक्षक, इक बेहतरीन कलाकार रोहित सेठी जी गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।